खे सलाम सलाम सुन, मुझे सिंध खे सलाम सलाम सुन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम सभिनी खे वेलकम अवां जे पंहिंजे प्रोग्राम सलाम सिंध में। ऐं मूंखे ख़बर आहे त ॾेह में पर ॾेह में हिन महिल असांखे ॾिठो पियो वञे पाकिस्तान में त छा पाकिस्तान खां ॿाहिरि बि फीडबैक अवां जी राय असां ताईं पहुचंदी आहे त अवां ॾिसो पिया। सो इन जे लाइ अवां सभिनी जा थोरा आहियूं। शाज़िया करीम जिलानी अवां जे ख़िदमत में हाज़िर आहे। अॼु उहो प्रोग्राम अवां सभिनी जे लाइ ख़ासि तौर ते जेके अदियूं भेनरूं असांखे ॾिसनि पियूं घरनि में, अवां सभिनी जे लाइ इलाही घणो ख़ासि आहे। छो जो सभ खां जेको अहम इशू आहे उहो इहो आहे त अॼु जे औरत खे या इवन अॼु जूं जेके फैमिलीज़ आहिनि उनखे पंहिंजे राइट्स जी ख़बर न आहे। जेकॾहिं राइट्स जी ख़बर आहे त उनखे कीअं हासिलु कजे, उहे मिलनि था नथा मिलनि, इहा सुध न आहे। ऐं उन्हनि खे इहा न आहे ख़बर त जेकॾहिं अलाह न करे का ज़्यादती थिए थी, को ज़ुल्म थिए थो त उन्हनि खे छा करणु खपे, कंहिं वटि वञणु खपे ऐं कंहिंखां मदद घुरणु खपे। इहे उहे प्रॉब्लम्स आहिनि जेके अॼुकल्ह असांजी इवन पढ़ी लिखी जेका औरत आहे उहा बि फेस करे पई। ॻोठाणनि औरतुनि खे त चलो असां इन करे बि छॾियूं था छाजे करे जो उते उहो ई अवेयरनेस जो फुक़दान आहे। हालांकि असां टीवीअ ते उहे प्रोग्राम्स ॾिसनि थियूं, सभु कुझु कंदियूं, उनजे बावजूदि जेकॾहिं काथे इहा ॻाल्हि अचे थी त उनखे पंहिंजो हक़ु वठिणो आहे त उते हू ख़बर न आहे छो जो रस्मुनि ऐं रिवाजनि जे ज़ंजीरनि में जकड़जी उन्हनि शयुनि जे लाइ अॻिते नथियूं वधनि। या वरी अक्सर जेके डिसीजन आहिनि उहे मर्द था कनि। मर्द छा था कनि, अक्सर वॾेरको निज़ाम बि असां वटि आहे ऐं ॻोठ जा जेके चङा मुड़ुस जेके उते हूंदा आहिनि उहे बि आहिनि ऐं घर जा जेके वॾड़ा हूंदा आहिनि अक्सर उहे ईअं चवंदा आहिनि त बसि जेको बि मामिलो आहे उनखे लेव मिटी करे उते ई ख़तमु कजे। पर इहो नथा सोचनि त अॼु जेकॾहिं इहा कार्रवाई इहो वाक़ियो अव्हांजे भेण सां थियो आहे त सुभाणे धीउ सां थींदो, सुभाणे उनजे औलाद सां थींदो। जनरेशन टू जनरेशन असां ईअं ई प्रॉब्लम्स खे फेस कंदा रहंदासीं पर पंहिंजे हक़ जे लाइ आवाज़ न उथारींदासीं। इहो असांजे मुल्क जो हिकिड़ो अलमियो आहे। हालांकि दुनिया में ईअं कोन आहे। दुनिया में औरत खे जेतिरी आज़ादी आहे ओतिरा ई असां बाउंड आहियूं। दुनिया भले चए त असां आज़ादु आहियूं पर हक़ीक़त इहा आहे त अॼु बि असां आज़ादु कोन आहियूं। बहरहाल इहे कुझु आगाज़ी ॻाल्हियूं हुयूं ऐं उमेदु आहे तव्हांखे टॉपिक कुझु हद ताईं सम्झ में अची वियो हूंदो या मां ॿुधाईंदी हलां त अॼु जेको असांजो मौज़ू आहे, जेको टॉपिक आहे उहो इहो ई आहे त असांजे औरत सां जेके प्रॉब्लम्स थियनि था, भले असां घर जी ॻाल्हि कयूं या असां ॿाहिरि जी ॻाल्हि कयूं या लीगल एड्स आहिनि उनजे हवाले सां अव्हां वटि नॉलेज आहे, इंफॉर्मेशन आहे या कोन आहे, इहे अहिड़ा प्रॉब्लम्स आहिनि जिन खे अॼु असां सोचो त हिते वेही करे डिस्कस कयूं ऐं अव्हांखे ॿुधायूं त अव्हां पंहिंजा राइट्स कीअं वठी सघो था ऐं लीगल एड अव्हां कीअं हासिलु करे सघो था, यानी कि लीगल मदद, क़ानूनी इमदाद अव्हां कीअं हासिलु करे सघो था, छा तरीक़ाकार आहे, उन जे लाइ अव्हांखे ॾोकड़ ॾियणा पवंदा या न ॾियणा पवंदा। बहरहाल अॼुकल्ह सर्विसिस इलाही घणियूं स्ट्रॉन्ग थी वियूं आहिनि, फास्ट बि थी वियूं आहिनि। सो जेकॾहिं अव्हां हिकिड़ो ईअं चए त फ्री इमदाद अव्हांखे खपे त अॼुकल्ह बिल्कुलु फ्री आहे। अव्हां क़ानूनी इमदाद बिल्कुलु फ्री हासिलु करे सघो था। पर ॻाल्हि वापसि उहा थी अचे त कीअं हासिलु कजे। सो अॼु मां लाइव कॉल्स करे जेकॾहिं अव्हांजे घर में बि कोई इशू आहे, कोई प्रॉब्लम आहे अहिड़े क़िस्म जो जेको अव्हां डिस्कस करणु चाहियो था तव्हां करे सघो था। पर हिकिड़ी गुज़ारिश ज़रूरु चवंदसि, अक्सर ईअं थींदो आहे त कुझु शयूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जिन खे असां पब्लिकली नथा डिस्कस करे सघूं त इन ॻाल्हि जो बराए महिरबानी प्लीज़ अव्हां ख़्यालु रखिजो। अदरवाइज़ जेके नंढा नंढा इशूज़ आहिनि जेकॾहिं अव्हां डिस्कस करणु चाहियो अॼु के प्रोग्राम में जेके मौज़ूज़ महिमान आहिनि त उन्हनि सां बिल्कुलु करे सघो था। सो प्रोग्राम जो बाक़ाइदा आगाज़ कंदासीं ऐं लाइव कॉल करण खां पहिरियों टीवीअ जो आवाज़ म्यूट रखिजो त जे अव्हांजी ॻाल्हि ॿोल असां ताईं क्लियर पहुची सघे ऐं अव्हांखे सही नमूने असां अव्हांखे गाइड करे सघूं। सो अव्हांखे ॿुधाईंदी हलां त जेको मौज़ूज़ महिमान अॼु के प्रोग्राम में मौजूदु आहे, जेको अव्हांखे सजेशन्स ॾींदो, जेको अव्हांखे ॿुधाईंदो त अव्हां कीअं क़ानूनी तौर ते क़ानून जी ख़िदमत हासिलु करे सघो था बिल्कुलु फ्री। सो इन हवाले सां अव्हांखे ॿुधाईंदी हलां त माशाअल्लाह जेका पर्सनैलिटी मौजूदु आहे उनखे मां सोशल इन करे थी चवां छाजे करे जो उन्हनि इलाही घणो कमु कयो आहे ऐं ख़ासि तौर ते जेकॾहिं मां एजुकेशन जी ॻाल्हि कयां त एजुकेशन जे मैदान में माशाअल्लाह एतिरा महिनती, एतिरा क़ाबिल रहिया आहिनि जो स्कॉलरशिप ते ॿाहिरिनि मुल्कनि मां वञी करे उन्हनि तालीम हासिलु कई आहे। ऐं जेकॾहिं वकालत जे शोबे जी ॻाल्हि कयां त वकालत जे शोबे में बि माशाअल्लाह उहे पाण खे मनराए चुका आहिनि, इलाही सुठो कमु कनि था। ऐं ख़िदमत सभ खां वॾी इहा आहे, मां हमेशह ॻाल्हि कंदी आहियां जेको माण्हू सोशल कमु कंदो आहे या फ्री कमु कंदो आहे त अॼुकल्ह इंसान जी ज़िंदगी में पंहिंजे लाइ या पंहिंजनि जे लाइ बि वक़्तु कोन आहे। उन मुश्किल ज़िंदगी मां कंहिं ॿिए जे लाइ टाइम कढणु यकीनन हिकिड़ो इलाही मुश्किल मरहलो बि आहे ऐं इहो ई दर हक़ीक़त ख़िदमत जो असुलु नालो आहे। सो माशाअल्लाह अहिड़ो ई ख़िदमत गुज़ार अॼु एडवोकेट असांजे विच में मौजूदु आहे ऐं माशाअल्लाह पोयनि 10 सालनि खां पंहिंजूं ख़िदमतूं सरअंजाम ॾिए पियो इन शोबे में ऐं औरतुनि जे हवाले सां ख़ासि तौर ते साईं जन जो काफ़ी कमु थियल आहे त औरतुनि जा जेके हक़ आहिनि उनखे कीअं असां अॻिते खणी सघूं था, कीअं उनखे पंहिंजा राइट्स ॾियारे सघूं था। सो इन हवाले सां अॼु उन्हनि सां असां ॻाल्हि ॿोल कंदासीं। असां सां गॾु मौजूदु आहे एडवोकेट हैदर शर साहब। अस्सलाम वालेकुम।
अमां ख़ैरियत सां आहियो? थैंक यू। वॾी महिरबानी, लख थोरा मुंहिंजा। अमां क़ीमती वक़्तु कढी हिते आया आहियो, ॾाढी ख़ुशी थी। जॾहिं हुन ख़ासि, मुंहिंजे ख़्याल में त इलाही घणो ख़ासि मौज़ू आहे। सो अमां जॉइन कयो, अमां जी टीम असां सां गॾु मौजूदु आहे। उन्हनि जो इंट्रोडक्शन बि ज़रूरु कराइणु चाहींदसि, जेके अमां खे सपोर्ट कंदियूं आहिनि, अमां जी हेल्प कंदियूं आहिनि, अमां सां गॾु ई माशाल्लाह कमु कंदियूं आहिनि। कलसूम बिरोही साहिबा, अस्सलाम वालेकुम, अमां खे भलीकार चवंदासीं। ऐं अनम नाज़ साहिबा, अस्सलाम वालेकुम, आपको भी वेलकम कहेंगे। बहुत बहुत शुक्रिया कि आप सब आज हमारे साथ मौजूद हैं। उम्मीद करती हूँ कि जितने भी सवालात आज उठेंगे व्यूवर्स की जानिब से, उन सब का बहुत अच्छे तरीके से जवाब देंगे और उनको बताएंगे कि किस तरीके से वो फ्री लीगल एड हासिल कर सकते हैं। इन खां अलावा माशाल्लाह हिकिड़ी फैमिली बि असां सां गॾु मौजूदु आहे, जंहिंसां में बि का वेधन थी आहे, कोई प्रॉब्लम थियो आहे, उन हवाले सां बि ॻाल्हाईंदासीं। सो ऐं मां उनखे फ्री लीगल एड बि ॾिनो आहे, इन हवाले सां मुंहिंजूं कोशिशूं हलनि पियूं। सो असां सां गॾु मौजूदु आहे फूल बीबी, अस्सलाम वालेकुम। ऐं अव्हां सां गॾु मौजूदु आहे अव्हां जी धीउ काइनात, अस्सलाम वालेकुम। अव्हां खे वेलकम चवंदासीं, लख थोरा मुंहिंजा, थैंक्स अलॉट जो क़ीमती वक़्तु कढी अव्हां हिते आया आहियो। सो सभ खां पहिरियों त मां चाहींदसि कुझु इन हवाले सां ॼाण हासिलु कई वञे त हिन महिल ताईं जेका मूं ॻाल्हि कई त फ्री लीगल एड आहे छा बेसिकली, ऐं कहिड़े तरीक़े सां अव्हां इहे जेके ख़िदमतूं आहिनि उहे हासिलु करे सघो था। त मुंहिंजे ख़्याल में त हैदर साहब वधीक बहितर ॿुधाए सघनि था। जी हैदर बख़्श साहब। सभ खां पहिरियों सिंध टीवी जो तमामु बेहद शुक्रगुज़ार आहियां, जिन असांखे इहो मौक़ो ॾिनो त असां कुझु फ्री लीगल एड जे हवाले सां अॼु दोस्तनि सां मुख़ातिब थियूं। टेक्निकली फ्री लीगल एड या प्रो बोनो लीगल सर्विसिस जो जेको कॉन्सेप्ट आहे उहो तमामु पुराणो कॉन्सेप्ट आहे। जॾहिं लॉ जा स्टूडेंट पंहिंजे LLB जे आख़िरी साल में हूंदा आहिनि, चाहे उहो पाकिस्तान में हुजनि या पाकिस्तान खां ॿाहिरी दुनिया में उहे दोस्त हुजनि, त उते असाइनमेंट जे तौर ते ऐं थोरो आसान लफ़्ज़नि में सम्झाइण जी कोशिशि कयां पियो। त उते इहो थींदो आहे त उन्हनि स्टूडेंट्स खे इहो चयो वेंदो आहे त भई अव्हां पंहिंजे इन डिग्रीअ खे हासिलु करण लाइ कुझु वक़्तु मुफ़्त क़ानूनी इमदाद ॾियो। हाणे उहो मुफ़्त क़ानूनी इमदाद में छा मुराद हूंदी आहे त उहे अहिड़ा क्लाइंट्स, अहिड़ा लिटिगेंट्स या अहिड़ा दरख़्वास्त गुज़ार जिन वटि वकील खे फीस ॾियण लाइ पैसा न हूंदा आहिनि, मुआशी तौर ते मुस्तहकम उहे माण्हू न हूंदा आहिनि, ऐं उन्हनि खे ॼाण न हूंदी आहे त कहिड़े तरीक़े सां कान जो दरवाज़ो खटकायो वञे। सो आसान लफ़्ज़नि में ईअं चइजे त फ्री लीगल एड मां मुराद आहे त मुफ़्त क़ानूनी इमदाद। हाणे उनजे अंदरि वरी अञा डिटेल में खोड़ सारियूं अञा वज़ाहतूं आहिनि, जो पंहिंजो धार शाखूं थींदियूं आहिनि, पर हिते जेको फ्री लीगल एड जो कंपोनेंट आहे त जेको साइल आहे, दरख़्वास्त गुज़ार आहे, जेको कंप्लेनेंट आहे, उनखे कहिड़े तरीक़े सां मुफ़्त क़ानूनी इमदाद ॾिनी वञे, जंहिं वटि इहा वसियत कोन्हे त उहो पैसा ॾेई कंहिं वकील जी फीस अदा करे सघे। ठीकु, त अॼुकल्ह जेके ईअं चइजे त इशूज़ आहिनि, सभ खां वधीक कहिड़ा इशूज़ अव्हांखे ॾिसण में अचनि था, ऐं ख़ासि तौर ते औरतुनि जो असां जेकॾहिं ज़िक्र कयूं था त औरत मुंहिंजे ख़्याल में अॼोकी सोसाइटी में घर में बि महफ़ूज़ कोन आहे। सो इन हवाले सां जेकॾहिं कुझु केसिस अव्हां हिते ॿुधाए सघो त जेके असांजूं भेनरूं असांखे ॾिसनि पियूं, जेके शायदि जिन वटि अवेयरनेस कोन आहे या पहुची नथियूं सघनि कंहिं इदारनि वटि, सो उहे जेकॾहिं इमदाद हासिलु करणु चाहिनि त छा प्रोसेस आहे ऐं कहिड़े क़िस्म जा केसिस आहिनि जिन हवाले सां उहे वठी सघनि? इशू इहो आहे त हिन वक़्तु जेका मां सूबे सिंध जी ॻाल्हि कंदुसि, सूबे सिंध जे हवाले सां तमामु बहितरीनु क़ानून साज़ी थी आहे। माशाल्लाह, चाइल्ड मैरिज एक्ट जेको आयो आहे त नंढी उमिरि जे ॿारनि जी शादीअ जे हवाले सां, या हिंदू मैरिज एक्ट आयो आहे, उनजी शादी जे हवाले सां काफ़ी बहितर कम असांजी गवर्नमेंट कया आहिनि। पर इशू इहो आहे त क़ानून पंहिंजे जॻह ते मौजूदु आहे, पर उन ते अमल दरामद हिकिड़ो चैलेंज थिए थो पियो। हाणे जेके असां वटि जहिड़े क़िस्म जा केस अचनि था, उनजी जेका मेजॉरिटी आहे उहा घरेलू नाचाकी। हाणे घरेलू नाचाकी कंहिंजी आहे? हिकिड़ी न्याणी आहे जेका वॾी उमेद सां, वॾी सिक सां पेरेंट्स हुनजी शादी कराइनि था पिया, शादीअ जे 2 महीने 3 महीने उते इशूज़ थियनि था पिया। हाणे उनजो जेको बुनियादी एलिमेंट आहे, जॾहिं असांजी टीम ऐं असां वटि केसिस अचनि था, असां उन्हनि खे एनालाइज़ कयूं था पिया, त ख़बर इहा पए थी पई त उन छोकिरीअ जी उमिरि नंढी हुजे थी। 6 क्लास जी शागिर्दियाणी आहे, 7 क्लास जी शागिर्दियाणी आहे, बिलो द एज ऑफ 15 आहे, 14 इयर्स एज आहे, ऐं को सिंध जे कंहिं पोइते पियल इलाइक़े जी ॻाल्हि कोन पियो कयां, ऐं तव्हांखे पर्टिकुलरली कराची अर्बन मेट्रोपोलिटन सिटी जी आउं ॻाल्हि कयां पियो, त कराची जेको सूबे सिंध जो कैपिटल सिटी आहे, इन जे अंदरि अहिड़ी सूरत हाल आहे। नंढे उमिरि जूं शादियूं ईअं आहिनि, जॾहिं तव्हां पेरेंट्स खां ॻाल्हि कयो त बाबा तव्हां हिनखे पढ़ायो छो था नियाणियुनि खे, ऐं हिन जी तकड़ में शादी छो करायो, त हुन वटि हिकिड़ा लेम एक्सक्यूज़िस आहिनि त ॿारु जवान थी वियो, इस्लामी नज़रियो हीअ आहे। भई असांखे कंहिं बि शइ सां, कंहिंजे मज़हब जे हवाले सां कोई इख़्तिलाफ़ कोन्हे, बिल्कुलु तव्हां करे सघो था, पर घटि में घटि उहो ॿारु एतिरी सम्झ सां हुजे जो घटि में घटि घर जा मामलात जेको आहे सो संभाले सघे। इन खां अलावा जेको ॿियो इशू अचे थो, जॾहिं असीं
इन डेप्थ डिस्कस कयूं था उन क्लाइंट सां उन्हनि फैमिली सां डिस्कस कयूं था पिया त उते उन्हनि जी पर्सनल सिक्योरिटी जो वॾो मसइलो आहे पर्सनल सिक्योरिटी खे जेकॾहिं अञा असीं अनफोल्ड करण में मुराद त ख़ासि तौर ते जेका न्याणी शादी करे वञे थी पई उनजे सहुरे जो रवैयो उन छोकिरी सां कहिड़ो आहे उनजे ॾेर जो रवैयो कहिड़ो आहे ॾिसो हेरासमेंट थिए थी घरनि में ऐं वॾी अफ़सोस जी ॻाल्हि इहा आहे त इहे अहिड़ा इवेंट्स या इंसिडेंट्स थियनि था पिया जेके इंसिडेंट अक्सर रिपोर्ट कोन था पिया थियनि रिपोर्ट थियण खां मुराद उहो थाणे कोर्ट कचहरी में कोन था अचनि ॿियनि जॻहनि ते कोन था अचनि आख़िर में सूरत हाल इहा थी थिए त हर माण्हू इहो त भई असां इज़त वारा आहियूं ठीकु आहे मामले खे ले मिटी कयो वञे ऐं फैमिलियूं पाण में वेही करे छोकिरी जी उहा तलाक या डाइवोर्स कराए छॾींदी 3 महीननि जे अंदरि 2 महीननि जे अंदरि नंढी छोकिरी उहा डाइवोर्स थींदी तव्हां मूंखे इहो ॿुधाए सघो था त उनजी जेको साइकोलॉजिकल इफेक्ट आहिनि उन सॼे मसइले जा उन न्याणीअ ते उन ॿार ते केतिरा बुरो असर पवंदो सोसाइटी ते मेंटल लेवल उहा किथे थी वञी पहुचे जॾहिं मां हिकिड़ो अञा तव्हांखे रिश्ते निभाइण जो सेंस न आहे मूंखे ख़बर ई कोन आहे त मुड़ुसु छा आहे सहुरो छा आहे ससु छा आहे घर खे कीअं हलाइणो आहे 14 सालनि जे छोकिरीअ खे छा ख़बर हूंदी भला ऐं अॼुकल्ह ईअं बि नथा चई सघूं त ज़मानो को एतिरो स्ट्रॉन्ग थी वियो आहे जो औरत खे सभु शइ ख़बर हुजे त कम अज़ कम इन्हनि शयुनि जो त ख़्यालु वाक़ई लाज़मी ॻाल्हि आहे अच्छा आब्दो नबी माशाल्लाह ख़वातीन अवां त सिंधी आहियो बिल्कुलु बिल्कुलु है न जेकॾहिं अलाह न करे अवां जे साम्हूं जॾहिं अहिड़े क़िस्म जा के केसिस ईंदा आहिनि त अवां कीअं उनखे टैकल कंदी आहियो यकीनन हिकिड़ी पाण में कचहरी थींदी हूंदी कम्युनिकेशन अवां सभिनी जी थींदी हूंदी जी बिल्कुलु पहिरीं त जेके बि असां वटि फीमेल लिटिगेंट्स ईंदा आहिनि बाक़ाइदा उन्हनि सां इंट्रोडक्शन वग़ैरह थींदो आहे ऐं उन सां गॾोगॾु मतिलबु की उन्हनि सां कुझु सुठो बिहेवियर रखणो हूंदो आहे असांखे हिकिड़ो प्यारे तरीक़े सां जीअं हू पहिरीं खां विक्टिमाइज़ आहिनि हिते अची करे मतिलबु की को सुठो रवैयो उन्हनि सां रखणो हूंदो आहे उनखां पोइ जेको फ्री लीगल एड ॾियण जी ॻाल्हि हूंदी आहे त सर सां कॉन्टेक्ट वग़ैरह करे असां मतिलबु की सॼो उन्हनि जो जेको इशू ॿुधी करे केस फाइल कराईंदा आहियूं जी आप क्या कहना चाहेंगे इस हवाले से हमारा भी मतलब ये होता फीमेल लिटिगेंट्स जो आती है हमारे पास पहले तो ये होता था कि अगर सिटी कोर्ट की बात करें तो वहाँ पर सारे मेल्स होते थे उनको देख के वो बाहर से ही मतलब चली जाती थी फिर लॉयर्स फिर इतनी हाई फाई बताते थे उनको ना तो फिर ये होता था कि वो कहते थे क्या अपना केस लड़े इतनी मतलब फीस बता दें अब ये कि जब जो सर ने प्रोग्राम शुरू किया फ्री लीगल एड का तो उसमें ये था फीस वगैरह नहीं ली जाती तो फिर वो अपना केस वगैरह डिस्कस करती है फिर इनके इखलाक सबसे बड़ी बात इखलाक आपका अच्छा होना चाहिए उस हवाले से फिर उनसे अच्छे से मतलब कॉपरेट करके फिर सर के पास उनको रेफर करते हैं अच्छा हैदर साहब इहा ॻाल्हि आगाज़ में असां कई त फ्री लीगल एड हुनखे कीअं ॾेई सघूं था नंबर 1 थिंग उन खां पोइ वरी पाण ई पंहिंजे ॻाल्हियुनि में मां इहा ॻाल्हि कई त अॼुकल्ह ख़ानदान में इहे मामला हल थी था वञनि पर लाज़मी ॻाल्हि आहे हिकिड़ो इंसानु आहे ख़्वाहिशूं आहिनि कुझु ख़्वाब आहिनि कुझु सपना आहिनि ऐं उहे सिर्फ़ु रस्मुनि जे भेट चढ़ी वञनि त इहो इंसाफ़ कोन आहे त हिन हिकु औरत खे कीअं इंसाफ़ मिली सघे थो आख़िर कीअं उहो पंहिंजी ज़िंदगी आज़ादी सां गुज़ारे कुझु ॾिसो इशू इहो आहे त फ्री लीगल एड बिल्कुलु फ्री लीगल एड अवेलेबल आहे मुख़्तलिफ़ इदारा मुख़्तलिफ़ इंस्टीट्यूशन्स अवेलेबल आहिनि जेके पाण भरो कमकार कनि था पिया मुख़्तलिफ़ NGOs कमु कनि थियूं पियूं गवर्नमेंट जा कुझु इंस्टीट्यूशन्स आहिनि उहे कमु कनि था पिया हाई कोर्ट ऐं लॉ एंड जस्टिस कमीशन ऑफ पाकिस्तान जा इदारा आहिनि LJCP बिल्कुलु LJCP जो वॾो कमकार आहे डिस्ट्रिक्ट लीगल एम्पावरमेंट कमेटीज़ जो हुन ते कमकार थियल आहे हर डिस्ट्रिक्ट जे अंदरि DLEC नोटिफाई थियल आहे पर इशू इहो आहे जो उहे DLECs एतिरो एक्टिव कोन्हनि लॉ एंड जस्टिस कमीशन ऑफ पाकिस्तान ऐं इज़त माब हाई कोर्ट ऑफ सिंध खे उन्हनि शयुनि खे थोरो वरी ॾिसण जी ज़रूरत आहे या इवन हेठि सतह ते जेके डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन जज साहिबान आहिनि जेके DLEC जा मेंबर्स आहिनि उनखे बि थोरो DLEC खे एक्टिव करण जी ज़रूरत आहे पर जेतिरे क़दुरु इशू आहे त क़ानूनी इमदाद हिकु तरफ़ ऐं ॿिए तरफ़ वरी जेके घरेलू मामला ऐं उनखे अंदरूनी सतह ते हल कयो थो वञे हाणे ॻाल्हि इहा आहे त असां मां चाहे असीं वकील हुजूं या नॉन लॉयर्स हुजूं असीं हतल इम्कान इहो चाहींदासीं त जिथे बि को मसइलो आहे उहो ख़ुशि असलूबी सां हल थी वञे प्रोवाइडेड मां हुन ते री एम्फसाइज़ कंदुसि त उन जो भेंट उहा औरत न चढ़े उहा जेका न्याणी आहे घटि में घटि उहा उनजो शिकार न थिए उन प्रॉब्लम जो अहिड़ो को फ़ैसिलो न कयो वञे जो उनजो सॼो जेको मलबो आहे सॼो वज़न आहे उन न्याणी ते करे हाणे इहा ॻाल्हि आहे सॼी एटीट्यूड्स जी रवैयनि जी ॻाल्हि आहे त असीं पंहिंजे रवैयनि में केतिरा लचकदार आहियूं बीइंग अ फादर
बींग अ मदर बींग अ ब्रदर असीं भाउ भेण पीउ सहुरो जी हैसियत में असीं केतिरा लचकदार आहियूं, केतिरो नरम रवैयो आहे असांजो नियाणियुनि ॾांहुं। ॻाल्हि आहे सॼी रवैयनि जी, ॻाल्हि वाक़ई सॼी रवैयनि जी आहे। अक्सर त ॻोठनि में इहे मामला बि ॾिसण में अचनि था त मिसाल जे तौर ते क़तल भाउ थो करे त भेण थी चढ़े, उनखे हर्जानो जेको आहे उहो भेण खे ॾियणो थो पए, त इहो वॾो अलमियो आहे। हाणे हिते इहो नथो सोचियो वञे त उन नियाणी जा कुझु ख्वाब थी सघनि था, कुझु ख़्वाहिशूं थी सघनि थियूं, ज़रूरी न आहे त उहा कंहिंखे पसंदि करे थी, इहो हिकिड़ो अलॻि इशू आहे, पर कम अज़ कम इहो त न आहे त जुर्म अव्हां कयो आहे ऐं सज़ा उन औरत खे मिले। ऐं इन हवाले सां कुझु बि असां वटि को उन औरत जे लाइ को तहफ़ुज़ कोन्हे असां वटि। बिल्कुलु सही पिया चओ। माज़ी में असांजे नाम्यारी अदालतुनि तमामु बहितरीनु कमकार कया आहिनि। ख़ासि तौर ते इज़्ज़त माब हाई कोर्ट जेके डिसीशन्स कया, जीअं जरगनि ते पाबंदी वारो सॼो सिलसिलो लॻायो। असां इहो कॾहिं बि कोन था चऊं त जेको पुराणो इंसाफ़ जो निज़ाम आहे उनखे असीं सपोज़ कयो ख़ैबर पख्तूनख्वा जे अंदरि जरगे जो हिकिड़ो निज़ाम आहे, उन जरगे जी हिकिड़ी पंहिंजी हिकिड़ी हैसियत आहे, उनखे क़ानूनी हैसियत आहे। पर सुवालु इहो आहे त जॾहिं उन्हनि जरगनि जे अंदरि तव्हां अहिड़ा डिसीशन्स कंदव जंहिंजे अंदरि संग चटी रखंदव, नियाणियूं चटी रखंदव, मर्डर खे सेटल करण लाइ नंढी उमिरि जो तव्हां ॾंड में नियाणियूं, अल्टीमेटली असां इहो महसूसु कयूं था पिया त हिकिड़ो नंढो जेको क्राइम आहे, उन क्राइम जेको थिए थो ऐं उन माण्हू खे सज़ा नथी मिले त उहो इक्वली सॼी सोसाइटीअ ते अव्हां ते मूं ते उन क्राइम जो जेको असरु आहे डिस्ट्रीब्यूट थी थो वञे। हाणे इशू इहो आहे, असीं कॾहिं बि कोन था चऊं त भई नंढी सतह ते या ॻोठाणी सतह ते सालसी न कयो या जरगा, असीं कॾहिं बि कोन था चऊं, पर असीं इहो चवंदा पिया त उन जरगनि जे मद में तव्हां कंहिं ॿिए माण्हूअ खे, कंहिं ॿिए नियाणीअ खे नुक़सानु न पहुचायो। जंहिं जुर्म कयो आहे सज़ा उनखे मिलणु खपे न, भला जंहिं जुर्म कयो ई न आहे उनखे बिला वजह सज़ा छो मिले। ख़ैर वधीक अञा कुझु क्वेश्चन्स आहिनि हिन हवाले सां, कॉल्स बि ईंदियूं, उहे बि असां बिल्कुलु वठंदासीं, पर जेका फैमिली असां सां गॾु मौजूदु आहे, कुझु इन्हनि जे हवाले सां मां कुझु ॿुधाइणु चाहियो त छा? मां चाहींदसि पहिरियों मां ॿुधायो त पोइ असां हुन फैमिली सां ॻाल्हाईंदासीं। बिल्कुलु इशू इहो त इन्हनि खे असां मुफ़्त क़ानूनी इमदाद ॾिनी, फूल बीबी आहे ऐं उन सां गॾु उनजी नियाणी आहे मिस काइनात। हाणे इशू जीअं मूं ऑलरेडी डिस्कस कयो त उहो साॻी नोयत जो इशू, हुनजी शादीअ खे को 3 खां 4 महीना थिया ऐं शादी थियण खां पोइ जॾहिं हुते वई त अहिड़े क़िस्म जा वायलेंस, हैरासमेंट ऐं बिलख़ुसूस जंहिंखे असीं सेक्शुअल हैरासमेंट जे ज़िमरे में आणियूं शयुनि खे, त अहिड़े क़िस्म जा जॾहिं इंसिडेंट्स थिया त हुन रिपोर्ट कया पंहिंजे पेरेंट्स में। पेरेंट्स उन खां पोइ ॿिनी पार्टीज़ नियाणी वारा ऐं घोटे था ॿई पाण में वेठा, पर उन खां पोइ बि मसइला हल न थिया। जॾहिं मसइला हल कोन थिया त अल्टीमेटली हिनखे घर छॾिणो पियो, पंहिंजे पेरेंट्स जे घर में आई। इन खां पोइ हिननि कानूनी इमदाद जे लाइ असां सां राब्तो कयो। जॾहिं असां वटि आया त असां हिननि खे फुल कानूनी इमदाद ॾिनी आहे ऐं बग़ैर कंहिं फीस वठण जे, बग़ैर को चार्ज करण जे। हिननि जी फाइनेंशियल पोज़ीशन एतिरी बहितर कोन हुई, सो वधीक ही पाण फूल बीबी ॿुधाए सघे थी या संदसि नियाणी ही आहे। ठीक, अच्छा फूल बीबी, हम आपसे बात करना चाहेंगे, आप कुछ बता सकती हैं कि बेसिक हुआ क्या था? जी बस ये 8th क्लास में पढ़ रही थी, थोड़ी सी घर के हालात की वजह से मैंने इसकी शादी करवाई। तो इसके ससुर बड़े वादे कर रहे थे कि हम इसको पढ़ाएंगे, मैट्रिक करेंगे, बच्ची है छोटी है, लेकिन कुछ महीने बाद, 4-5 महीने बाद उनकी मतलब रवैया तो 1 हफ्ते के बाद से उन्होंने अपना गलत रवैया इसके साथ इख्तियार किया, लेकिन उसके बाद उसकी कोई ज़्यादा मार पिटाई, मतलब इस तरह। जी जी अच्छा चलें, इस हवाले से हम ज़्यादा नहीं चाहेंगे कि डिस्कस करें, लेकिन आपने इनसे कैसे कांटेक्ट किया जी, और वो इन्होंने आपकी कैसे मदद की? क्या आपको बोला कि क्या हो सकता है? जी उन्होंने बोले कि भाई सेट पे तलाक ले लो बच्ची का, आप लोगों के पास पैसा नहीं है, कोर्ट कचहरी बहुत महंगी है, ये है वो है। तो फिर हमारे वहाँ अफवा सेंटर से हमें भेजा गया हैदर साहब के पास, इन्होंने हमारी बहुत मदद की, बच्ची को इंसाफ भी दिलवाया। और पैसे जैसे मैं सपोर्ट नहीं कर सकती थी, पैसे तो हमारे पास है नहीं, तो बस ये इनकी शुक्रिया है, इनकी बड़ी मेहरबानी है जो इन्होंने हमारा साथ दिया है, बच्ची का भी साथ दिया। और अल्लाह ताला इनको दुनिया में हर मोड़ पे इसको अल्लाह ताला बहुत कामयाबियाँ दे, आखिर में भी और दुनिया में भी, दोनों जहानों में अल्लाह इसको कामयाबी दे। लेकिन ऐसे वकील होने चाहिए दुनिया में जो हमारे गरीब लोगों की मदद करेंगे तो हम आवाज़ उठाएंगे, कोई मदद नहीं करेंगे तो वो जैसे चाह रहे थे कि खामोशी से तलाक ले लो, तो फिर ऐसे ही होगा।
ओके, तो आपसे हम मज़ीद बात करना चाहेंगे और ज़रूर हम बात करेंगे आपसे भी बात करेंगे, लेकिन व्यूवर्स वक्त आहे हिकिड़े मुख़्तसिर ब्रेक जो ब्रेक ॾांहुं वधंदासीं। ब्रेक खां पोइ जॾहिं वापसि ईंदासीं त ॻाल्हि ॿोल जे सिलसिले खे असां कंटिन्यू कंदासीं। मां कॉल्स करे सघो था ऐं इशू अॼु इलाही घणो सीरियस आहे, सो इन हवाले सां जेकॾहिं को लीगल एड अव्हांखे बि खपे थो त अव्हां बिल्कुलु हिते लाइव बि अव्हांखे कोशिशि कंदासीं, जेतिरो हल अव्हांखे ॿुधाए सघूं था ओतिरो ॿुधायूं। ऐं अव्हांखे नंबर्स बि स्क्रीन ते नज़र अचनि पिया, सो नंबर्स बि अव्हां नोट करे सघो था। ऐं हैदर बख़्श साहब जो नंबर बि अव्हांखे ऑन नज़र अचे पियो, जेकॾहिं प्रोग्राम खां पोइ अव्हां कॉल करणु चाहियो उनखे त बिल्कुलु अव्हां करे सघो था, या जेकॾहिं हिते अव्हां डिस्कस न करे सघो त डायरेक्टली अव्हां सर सां डिस्कस करे सघो था। सो वधंदासीं हिकिड़े मुख़्तसिर ब्रेक ॾांहुं मिलूं था। ब्रेक खां पोइ ॾिसंदा रहो अव्हांजो पंहिंजो प्रोग्राम सलाम सिंध। मुझे सिंध के सलाम सलाम सिंध, मुझे सिंध के सलाम सलाम सिंध, मुझे सिंध के सलाम सलाम सिंध, मुझे सिंध के सलाम सलाम सिंध। जी व्यूवर्स, हिकिड़ो मुख़्तसिर ब्रेक हुई। ब्रेक खां पोइ अव्हांजे ख़िदमत में हाज़िर ख़िदमत आहियूं ऐं फ्री क़ानूनी मदद अव्हां कीअं हासिल करे सघो था इन हवाले सां अॼु असांजो प्रोग्राम जारी आहे। असांजो जेके अदियूं भेनरूं हिन महिल ॾिसनि पियूं उन्हनि जे लाइ ख़ासि तौर ते हीउ प्रोग्राम घणो ख़ासि आहे, छो जो वापसि साॻी ॻाल्हि घुमी फिरी अचे थी त कार्रवाई जेका बि शुरू थी थिए या ज़ुल्म जेको बि शुरू थो थिए असांजे घर खां थो थिए। सो घर खां वठी असां कीअं पंहिंजी शयुनि खे कंट्रोल करे सघूं था, कवर करे सघूं था, ऐं औरत खे उहा वैल्यू कीअं ॾेई सघूं था जेका हालांकि मज़हब असांखे वैल्यू ॾिनी, मज़हब असांखे चयो त औरत जो वाक़ई हिकिड़ो वक़ार आहे ऐं औरत उहा हस्ती आहे जेका मर्द खे जनम बि औरत थी ॾिए, ऐं उहो ई मर्द वरी फिरी औरत ते ई ज़ुल्म करे थो, जॾहिं त ॿियूं कंट्रीज़ उन वटि उन्हनि जो दीन ॾिसो, उनजो ईअं चइजे त आज़ादु केतिरा आहिनि, बट उनजे बावजूदि और ॾिसो औरत कहिड़े बि हाल में हुजे पर मर्द में हिमत न आहे जो हुनखे ॾिसे। ऐं असांजे मुआशरे में बुरके में वञो उन खां पोइ बि पेरनि खां वठी मथे ताईं ॾिसी को न को जुमिलो ज़रूरु चवंदा, ऐं इहा बि हिरासमेंट आहे। बहरहाल माज़र सां हिकिड़ी ॻाल्हि हिते मां चवां थी त अञा बि इम्प्लीमेंट कोन थो थिए। इन हवाले सां अव्हां छा औरतुनि खे कीअं गाइड करणु चाहींदा त उहे कानून जी मदद हासिल कनि, कहिड़े तरीक़े सां कनि, छा उहे टोल्स हुजनि? जेके ॻाल्हि इहा आहे त जीअं शुरू में पाण डिस्कस कयोसीं त कानून तमामु ख़ूबसूरत अंदाज़ में ख़ासि तौर ते वॾो जस हुजे सूबे सिंध जी गवर्नमेंट खे जंहिं तमामु बहितर अंदाज़ में लाज़ जी जेको आहे सो पासदारी कई आहे, कानून जोड़िया आहिनि, ख़ासि तौर ते सिंध असेंबली। पर सुवाल इहो आहे त कानून साज़ असेंबली जो कमु आहे कॉन्स्टिट्यूशन ठाहिणु, कानून ठाहिणु, पर सुवाल इहो त इहो सोसाइटीअ जे मुख़्तलिफ़ फ़र्दनि जो मुख़्तलिफ़ जेके पिलर्स आहिनि उनजी ज़िमेदारी आहे त कानून जे मुतालिक़ आम माण्हुनि खे आगाही ॾिए, जंहिंजे अंदरि सिविल सोसाइटी इंस्टीट्यूशन्स वॾो कमकार कनि था, असांजूं NGOs ते कमु कनि पियूं, ऐं NGOs खे बि घुरिजे त मुख़्तलिफ़ कानूननि जे हवाले सां माण्हुनि में आगाही पैदा कनि। उन सां गॾोगॾु इहो आहे त एजुकेशनल इंस्टीट्यूशन्स पिणु वॾो किरदारु अदा करे सघनि था, एग्ज़ैक्टली मां इहो ई चवंदुसि। हाणे ख़ासि तौर ते जेकॾहिं असीं फंडामेंटल राइट्स जी ॻाल्हि कयूं, ह्यूमन राइट्स जी ॻाल्हि कयूं, या इवन असां कॉन्स्टिट्यूशन ऑफ पाकिस्तान जी ॻाल्हि कयूं त इहे उहे टॉपिक्स आहिनि जेके या त सिर्फ़ु लॉ जे स्टूडेंट्स खे पढ़ाया वेंदा आहिनि या कंहिं यूनिवर्सिटीअ जे उनजो स्कोप जेको आहे ॾाढो लिमिटेड आहे। तव्हां सुधरियल मुल्कनि में जॾहिं वेंदव त इहे बुनियादी शयूं तव्हांजे प्राइमरी जे ॿारनि खे पढ़ायूं वेंदियूं आहिनि, ठीकु आहे, ऐं उन्हनि जे तरबियत जो उहे हिसो हूंदियूं आहिनि। ॻाल्हि इहा आहे त सिर्फ़ु अकेलो असीं या तव्हीं कुझु कोन था करे सघूं, उनजे अंदरि एजुकेशनल इंस्टीट्यूशन्स अचनि, तालीमी इदारा जेके आहिनि तव्हांजा आहिनि, मीडिया हिकिड़ो ख़ूबसूरत अंदाज़ अदा करे सघे थी, चाहे उहो प्रिंट मीडिया हुजे, चाहे इलेक्ट्रॉनिक मीडिया, चाहे तव्हांजो FM रेडियोज़ हुजनि, जो जंग जर ते जिथे अख़बार नथी पहुचे, जिते सैटेलाइट टेलीविज़न नथी पहुचे, उते अक्सर FM रेडियो पहुचे थो। तो इहे उहे इंस्टीट्यूशन्स आहिनि जेके इहे बहितर अंदाज़ अदा करे सघनि था ऐं माण्हुनि खे इहा आगाही ॾेई सघनि था त भई इंसाफ़ जे हुसूल जे लाइ ही पर्टिकुलर कानून मौजूदु आहे, तव्हांखे सिर्फ़ु उहो दरख़्वास्त खड़काइण जी ज़रूरत आहे। नंढो हिकिड़ो एग्ज़ाम्पल ॾेई छॾियां तव्हांखे, असां वटि अक्सर अहिड़ियूं शयूं पाकिस्तान में मौजूदु आहिनि, बहितर ख़ूबसूरत कानून मौजूदु आहिनि, जेकॾहिं तव्हीं चाहियो था त को अहिड़ो इशू आहे, फॉर एग्ज़ाम्पल तव्हांजो सुई गैस जो मसइलो आहे, तव्हांजो वापडा जो मसइलो आहे, बिजली सां लाॻापियल को प्रॉब्लम आहे, उन लाइ ज़रूरी न आहे त तव्हां बाज़ाब्ता तौर ते अदालत वञो। उन लाइ हिकिड़ी सिंपल दरख़्वास्त लिखी तव्हां मोहतसिब आला जंहिंजी ऑफिस ऑलमोस्ट हर ज़िले में मौजूदु आहे, पर उन्हनि वटि असां वटि एक्सेस कोन्हे, माण्हुनि खे ॼाण कान्हे, माण्हुनि खे आगाही कान्हे, उते हिकिड़ी आम दरख़्वास्त वटि कुझु ज़्यादा हुनजी फीस बि न हूंदी, तव्हां उहा ॾेई पंहिंजो इंसाफ़ जो हुसूल करे सघो था। अहिड़ा खोड़ सारा एग्ज़ाम्पल आहिनि। मूंखे यादि आहे त कंहिं ॻोठ में कोई नौजवाननि जे घर जे अॻियां वाह वहे पियो, उनखे पुल कोन पिया ॾियनि, सीमेंटेड पुल कोन पिया,
उन नौजवान छा कयो, उन मूंसां ॻाल्हाइण दरख़्वास्त लिखी छॾी, 4-6 महीना जो प्रोसेस लॻो, पर अल्टीमेटली उनखे उहो रस्तो बि मिलियो ऐं सीमेंटेड पुल बि उनखे मिली वई। सो मक़सदु चवण जो इंसाफ़ थोरी देरि थिए थी, अंधेर कोन्हे, इंसाफ़ मिली थो वञे, सिर्फ़ु एक्सेस करण जी ज़रूरत आहे। इम्पोर्टेंट मां ॻाल्हि कई त अवेयरनेस असांजे स्कूलनि में मुंहिंजे ख़्याल में त जेकॾहिं इस्लामिया जो हिकिड़ो पीरियड हूंदो हुन में त इंसाननि जा हुकूक लिबाद लिखो, हुकूक अल्लाह लिखो, मिसाल तौर ते। हाणे छा आहे, असां रटो हणी पेपर में त लिखी आयासीं, पर उन खां पोइ असांखे ख़बर ई कोन हूंदी आहे असांजा हक़ छा आहिनि। जेकॾहिं अॼु बि फ़र्ज़ु कयो, भले मां कॉल कयो, मां तव्हांखे पुछां थी मुंहिंजा राइट्स छा आहिनि, जेकॾहिं तव्हां मूंखे 10 राइट्स पंहिंजा ॿुधाए वियो न, यकीन कयो मां तव्हांखे इनाम ॾींदसि। ख़बर ई न आहे, असांखे ख़बर ई न आहे असांजा राइट्स छा आहिनि। जेकॾहिं राइट्स जी ख़बर न आहे त पोइ कानून छा आहे, अदालत छा आहे, वकील छा आहे, पुलिस वारो छा आहे, कुझु बि कोन आहिनि न। इहे शयूं त पोइ बेमानी थी वियूं असांजे लाइ। सो लाज़मी ॻाल्हि आहे, ऐं इन ई करे अॼु मांखे मधु कयो आहे त जेके घर में जिन वटि अवेयरनेस कोन आहे, जिन खे स्कूल अवेयरनेस न ॾेई सघियो आहे, जिन खे किताब अवेयरनेस न ॾेई सघिया आहिनि, या जिन खे असांजो मुआशरो अवेयरनेस न ॾेई सघियो आहे, उन में जेके असां 1% माण्हू अचूं था, असां 1% में शामिल था थियूं। करोड़नि जी आबादी आहे, ऐं 1% जेके माण्हू आहिनि जेकॾहिं असां अवेयरनेस ॾेई सघूं था त अचीवमेंट आहे। ट्रू। तो अलाह करे त जेकॾहिं 2 माण्हू बि असांजे हिन ॻाल्हि ते अमल कंदा, पंहिंजे हक़ जे लाइ फाइट कनि था, त इन खां वॾी ॻाल्हि का थी नथी सघे। अच्छा, वापसि असां पंहिंजे उन ई मौज़ू खे कंटिन्यू कंदासीं। हिन महिल ताईं असांजी कुझु डिफरेंट शयुनि जे हवाले सां ॻाल्हि ॿोल हले पई त औरतुनि खे असां कीअं इंसाफ़ ॾियारे सघूं था, मसइला कहिड़ा दरपेश आहिनि। ऐं जेका साजुर असांजी ॻाल्हि ॿोल हले पई उहा अध में कटिजी वई, सो हुनखे मां अॻिते कंटिन्यू करणु चाहींदसि त अक्सर शादी जा मसइला थियनि था, तलाक जा मसइला थियनि था, ॾाज जा मसइला थियनि था, औरतुनि खे ज़िंदा साड़ियो थो वञे, औरतुनि खे मारियो थो वञे, ऐं इन हवाले सां वरी जेको घरनि में शयूं लेव मिटी थी थियूं वञनि त कानून छा थो करे। छो जो घर वारा त लाज़मी ॻाल्हि आहे, जॾहिं हिकिड़ो मामले खे थधो कनि था त इट मीन्स हू पंहिंजे औरत खे इंसाफ़ ॾियारण ई नथा चाहिनि। हक़ीक़त आहे या? तव्हां सही पिया चओ, बिल्कुलु। ॾिसो, क्राइम जेको आहे उहो क्राइम आहे, ॾोह उहो ॾोह आहे, चाहे उहो गोरो करे, कारो करे, औरत करे, मर्द करे, इट्स अ क्राइम, प्योरली क्राइम। अच्छा, जेकॾहिं तव्हां कारोकारी जो को इंसिडेंट ॾिसो था या ॿुधो था त जेकॾहिं को अल्लाह माफ़ करे कोई मर्डर कमिट करे थो, इट्स प्योर मर्डर। उनजे लाइ का कानून जे अंदरि का सेग्रीगेशन कोन्हे त भई ठीकु आहे, हिन कारोकारी जो को मर्डर कयो आहे, हिनखे जीअं सोसाइटी जे अंदरि, जरगनि जे अंदरि ॾंड हणी माफ़ कयो आहे। कानून जे अंदरि उहो प्योर मर्डर आहे, ऐं उनजी सज़ा कानून मूजिबि उहा ई हूंदी जेका आम क़त्ल जे सज़ा हूंदी आहे। पर उहा मिले केतिरी थी? ॾिसो, उन में काफ़ी कानूनी पेचीदगियूं आहिनि। एग्जैक्टली, उनजे अंदरि डिपेंड करे थो, भई उहो पर्टिकुलर केस ते डिपेंड करे थो, कहिड़े क़िस्म जो केस आहे, उनजी नोयत कहिड़ी आहे, उनजा सरकमस्टेंसिस कहिड़ा आहिनि, FIR बहितर अंदाज़ में कटियल आहे न कटियल आहे, उन सां गॾो गॾु उते पर्टिकुलर उहो एविडेंस मौजूदु आहे या न आहे। अदालत जे अंदरि जॾहिं अदालत फ़ैसिलो कंदी आहे त अदालत कॾहिं बि सेंटिमेंटल कोन थींदी आहे, अदालत इमोशनल कोन थींदी आहे, न बिल्कुलु न। ऐं अदालत उन्हनि सरकमस्टेंसिस ते, एविडेंसिस ते, शाहिदनि ते, गवाहनि ते पर्टिकुलरली उन ते रिलाए कंदी आहे। छाजे करे त कंहिं बि पर्टिकुलर पार्टीअ सां नाइंसाफ़ी न थिए। ठीकु आहे न। सो ॻाल्हि इहा आहे। जेतिरे करे तव्हां ॻाल्हि कई घरनि जे अंदरि इशूज़ जी ऐं सोसाइटी इंसाफ़ कहिड़े तरीक़े सां हासिलु करे सघे थो, त मां वरी साॻी ॻाल्हि खे रिपीट कंदुसि त इंसाफ़ जे लाइ इंसाफ़ तव्हांखे घर वेठे कोन मिलंदो आहे। इंसाफ़ जे लाइ इंसाफ़ जो दरवाज़ो खटखटाइणो पवंदो आहे, इंसाफ़ लाइ घर छॾिणो पवंदो आहे, इंसाफ़ लाइ इदारनि सां रुजू करिणो पवंदो आहे, इंसाफ़ लाइ कोर्टुनि सां, अदालतुनि सां रुजू करिणो पवंदो आहे। हाणे इन में वरी ॿी ॻाल्हि अची थी वञे त आया इंसाफ़ जो हुसूल एतिरो आसान आहे या न? इम्पोर्टेंट, ठीकु आहे न। इंसाफ़ जो हुसूल, हाणे इंसाफ़ जी हुसूल जी ॻाल्हि कंदासीं। इंसाफ़ जे हुसूल जे लाइ पोइ मुख़्तलिफ़ इदारा आहिनि जेके तव्हांखे पैसनि सां बि जेको आहे सो कानूनी इमदाद मिले थी, फ्री ऑफ कॉस्ट, ठीकु आहे। असीं ॻाल्हि कंदासीं, हिन वक़्तु जेको मौज़ू आहे पंहिंजो फ्री लीगल एड जो इशू आहे, त इंसाफ़ जे लाइ जेके उहे धुरियूं, जेके उहे पार्टीज़, जेके उहे माण्हू, जेके इंडिविजुअल्स या ख़वातीन या मिनोरिटीज़ जेके इंसाफ़ ताईं आसानी सां एक्सेस नथा करे सघनि, त असीं वेठा आहियूं। असीं कोशिशि कंदासीं हथल इम्कान त पंहिंजी लिमिट ताईं लोअर कोर्ट खां वठी हाई कोर्ट ताईं असां उन्हनि जी कानूनी इमदाद कयूं ऐं उन्हनि खे हक़ ॾियारियूं। असां करे रहिया आहियूं, करे रहंदासीं। सो इहो असांजो हिन वक़्तु इंटेंशन आहे। जी, अच्छा, अक्सर ईअं बि थींदो आहे त हिकिड़ो केस अव्हांजो हले पियो अदालत में, बिल्कुलु फ्री ऑफ कॉस्ट हुजे या पैसनि सां हुजे, वॉट एवर। अक्सर ईअं थींदो आहे त गवाह 8 ॾींहं गवाही ॾिनी, 4 ॾींहं गवाही ॾिनी, ख़बर पए त उन खां पोइ हू पंहिंजे मुदे तां फिरी वेंदो आहे। हाणे रीज़न्स छा हूंदा आहिनि? छा हुनखे पोयां हुनजी फैमिली खे ब्लैकमेल कयो थो वञे, हुनखे को टॉर्चर कयो थो वञे, हुनखे कहिड़े तरीक़े सां बि परेशान कयो थो वञे, त उन खां पोइ उहो केस फ़ौरन उनजो जेको पलड़ो हूंदो आहे उहो ॿी पार्टीअ ते
दौरो थी पवंदो आहे। सो इन सिचुएशन में छा जेके उते गवाह अचनि था, जेके माण्हू अचनि था, उन्हनि जी सिक्योरिटी या एन टाइम ते हू पंहिंजे मुद्दे तां फिरे छो थो, छा इन हवाले सां कुझु कानून आहिनि, कुझु लागू थियल था इन हवाले सां? त हिकिड़ो माण्हू चए थो त हाणे हिन माण्हू जुर्म कयो आहे, 2 ॾींहंनि खां पोइ चए थो त न मूंखे त हीउ मसइलो हुयो ऐं हीअं न आहे। सो छा तहक़ीक़ हूंदी आहे इन जे पोयों? इन खां अॻु में मां तव्हां हिकिड़ो ॿियो एग्ज़ाम्पल कोट करण जी कोशिशि कंदुसि त असां वटि फॉर एग्ज़ाम्पल इदारनि वटि, गैर सरकारी इदारनि वटि या लॉयर्स वटि मुख़्तलिफ़ क़िस्म जा केसिस अचनि था, ॿिनि मुख़्तलिफ़ पार्टीज़ जो विच में कॉन्फ्लिक्ट आहे, अदालत जे अंदरि कुझु अर्सो केस हलियो आहे, केस हलण खां पोइ ॿिन्ही पार्टियुनि जो पेचअप थियण जी हिकिड़ी सिचुएशन अचे थी पई। त असांजी इख़लाक़ी ज़िम्मेदारी इहा हुजणु घुरिजे त जेकॾहिं ॿई पार्टियूं पाण में ठहण जी का ॻाल्हि कनि थियूं त सत बिस्मिल्लाह उन्हनि खे ठाहे मामले खे तव्हां ख़तमु कयो। पर के माण्हू इंडिविजुअल्स इवन कॾहिं कॾहिं इदारा, ऐं चवंदो सोकाल्ड इदारा, पंहिंजो नालो चमकाइण जे लाइ उन्हनि इशूज़ खे काफ़ी ड्रिगो कंदा आहिनि, लिंगरान कंदा आहिनि। अक्सर मुंहिंजे साम्हूं अहिड़ा खोड़ सारा इंसिडेंट थिया आहिनि जिते इहो चयो आहे त भई हिन माईअ सां हिन भाई सां को इशू आहे, पाण में ठहनि छो था। उनजो इशू इहो थींदो आहे त हुनखे उन्हनि पर्टिकुलर धुरनि खे ॻाल्हाइण लाइ काई जॻह कान मिलंदी आहे, छो जो उन पर्टिकुलर केस ते हू रिलाए करे पंहिंजी रोज़ी रोटी करे रहिया आहिनि। पर असांजो इहो ईमान आहे त जेकॾहिं ॿिनि धुरनि जे विच में को कॉन्फ्लिक्ट आहे ऐं इहो कॉन्फ्लिक्ट हिकिड़े सर्टेन लेवल ते हलण खां पोइ ॿई पार्टियूं पेचअप करणु चाहिनि थियूं त तमामु सुठी ॻाल्हि आहे। असांजो कमु क़ानूनी इमदाद ॾियणु आहे, न की मसइलनि खे इंगाइणु या लिंगरान करणु। एज़ फार एज़ इशू ऑफ योर सेकेंड क्वेश्चन इज़ कंसर्न, उन में इहो चवणु चाहींदुसि, ॾिसो उन में इन खे असां पंहिंजी लीगल लैंग्वेज में चवंदा आहियूं होस्टाइल विटनेस। हाणे उन जूं मुख़्तलिफ़ वजूहात थी सघनि, रीज़न्स थी सघनि था पिया। उन में डेफिनेटली उन जे मथां प्रेशर थी सघे थो पियो, को पेचअप थी सघे थो पियो, उहो डिपेंड करे थो सिचुएशन सिचुएशन खे ॼाणण जी कोशिशि कई वेंदी आहे, छो जो अक्सर डिसीजन्स अहिड़ा बि वरिता वेंदा आहिनि जिन में सिचुएशन बिल्कुलु अलॻि हूंदी आहे। तव्हां सही था चओ, मूं अर्ज़ु इहो कयो त सिचुएशन वेरी कंदी आहे मुख़्तलिफ़ वजूहात में, त विटनेस छाजी करे कहिड़ी सूरत हाल जे करे होस्टाइल थी वेंदो आहे। उनजा इलाही रीज़न्स थी सघनि था, उनजे मथां प्रेशर थी सघे थो, उन जे मथां कोई ॿियो अहिड़ो एलिमेंट असरअंदाज़ थी सघे थो जंहिंजे करे उहो होस्टाइल थींदो आहे। डिपेंड करे थो सिचुएशन टू सिचुएशन। अच्छा, असां सां गॾु कलसूम साहिबा बि मौजूदु आहे ऐं कलसूम साहिबा काफ़ी टाइम यकीनन मुंतज़िर आहे त मूंखे कंहिं महिल टाइम ॾिनो वेंदो ऐं मां कॾहिं ॻाल्हाईंदसि। सो हिन महिल ताईं जेका बि कम्युनिकेशन थी, जेका बि कचहरी थी, यकीनन अव्हां अञा नयूं आहियो, सिखंदड़ आहियो, अव्हां जे लाइ इहे मामला केतिरा पेचीदा आहिनि इन्हनि खे डील करणु? एक्चुअली बिल्कुल ही न्यू शइ असांजे लाइ न, कोर्ट ऐं कचहरियूं इहे मामला इवन असांखे असां पढ़ियल लिखियल आहियूं, असांखे पंहिंजे राइट्स जे हवाले सां बि घणी ख़बर न हुई। न सर सां मिली करे मतिलबु की हिन कम जे थ्रू काफ़ी असांखे पंहिंजे बारे में अवेयरनेस पई आहे त हा भाई हीअ बि असांजा राइट आहिनि, हीअ बि ऐं कानून छा आहे, कानून साज़ी छा आहे न। त मतिलबु की जेके असां वटि औरतूं ईंदियूं आहिनि मोस्टली असां कोशिशि कंदा आहियूं उन्हनि खे कानून, उन्हनि जा कहिड़ा हुकूक आहिनि, कीअं हू पंहिंजा हुकूक वठी था सघनि, उन हवाले सां असां गाइडेंस वग़ैरह उन्हनि खे प्रोवाइड कंदा आहियूं। बाक़ी उन खां अलावा जॾहिं बि असां वटि का बि औरत ईंदी आहे, उनखे मतिलबु की घरां काफ़ी मसइला दरपेश ईंदा आहिनि। हू जॾहिं असां वटि ईंदा आहिनि उन्हनि वटि काफ़ी फाइनेंशियली प्रॉब्लम्स हूंदा आहिनि, छो जो गुरबत हिकु अलमियो आहे असांजे कंट्री में। हर माण्हू गुरबत जे करे ॿिनि टाइम जी जेका आहे मानी हू खाई नथो सघे। मोस्टली जेकॾहिं तव्हां वञो ॿिनि सिंध में वञो या इवन कराची में काफ़ी अहिड़ी फैमिलीज़ आहिनि जेके पंहिंजे ॿिनि टाइम जो खाधो बि अफोर्ड न करे सघंदा आहिनि। कानून वरी हिकु वॾी शइ इन हवाले सां हिकिड़ो सवाल मुंहिंजे ज़हन में अचे थो त हिकिड़ी औरत आहे जेका ॿिनि टाइमनि जो खाधो बि अफोर्ड नथी करे सघे, उनजे बावजूदि हू अदालत अचे थी, दुनिया सां फाइट करे थी, सोसाइटी सां फाइट करे थी, पंहिंजनि सां फाइट करे थी। ठीकु आहे, हाणे इहो ॿुधायो त जेके हिन महिल ताईं असां केसिस खे डिस्कस कयो उनमें सज़ा केतिरी थी सघे थी जेकॾहिं को जुर्म करे थो, भले उहे सावरा आहिनि और फैमिली आहे या को ॿियो आहे, सज़ा केतिरी ख़ासि थी सघे? छो जो हिकिड़ी औरत जॾहिं औरत जी इज़त नफ़्स खे पामाल कयो थो वञे त उहा लाज़मी ॻाल्हि आहे चाहींदी त जेकॾहिं उहा अदालत में वञे थी त उन माण्हूअ खे कड़ी खां कड़ी सज़ा मिले। सो सज़ा जे हवाले सां छा ॾिसो, जेका कन्विक्शन जो रेट आहे उहो बि वेरी करे थो पियो। मां वरी बि हुन ते ॻाल्हि कंदुसि, बिल्कुलु एग्ज़ैक्टली। हाणे डिपेंड करे थो पियो त कहिड़े नोईद जो केस आहे ऐं आया उहो केस पर्टिकुलरली उन ते केस हलियो आहे, हलण खां पोइ शायदि गवायूं सॼो प्रोसेस थियो, उहे माण्हू कन्विक्ट थिया या न थिया। हाणे ॿियो इशू इहो आहे त छो जो हीउ प्रोसेस, लीगल जेको प्रोसेस आहे पाकिस्तान जे अंदरि जेको पिनलाइज़ेशन वारो तरीक़ेकार आहे, थोरो लेंथी प्रोसेस आहे, उनजे अंदरि टाइम लॻे थो पियो। उनजे अंदरि जेकॾहिं कंहिं हिकिड़े पर्टिकुलर अदालत जे अंदरि
पनिशमेंट थिए थी त उहा डेफिनेटली चैलेंजेबल आहे वरी ॿी अदालत जे अंदरि जेकॾहिं सेशन जज जी कोर्ट जे अंदरि कंहिंखे सज़ा मिली आहे त डेफिनेटली उहो हाई कोर्ट जे अंदरि उनखे तव्हां चैलेंज करे सघो था उनखां पोइ तव्हां सुप्रीम कोर्ट आहे अहिड़े तरीक़े सां इन सूरत हाल जे अंदरि डेफिनेटली सज़ा मिले थी जेको सज़ावार आहे जेको जंहिं ॾोह कयो आहे पर्टिकुलर इंसाफ़ ईअं कोन्हे त इंसाफ़ न मिले माण्हुनि खे टाइम लॻे थो शयुनि में इंसाफ़ ज़रूरु मिले थो जी अच्छा हिकिड़ा ॿिया केसिस बि ॾिसण में ईंदा आहिनि त लाज़मी ॻाल्हाइजे त हिन महिल अदिन बि ॻाल्हि कई अवां बि ॻाल्हि कई त हिकिड़ी औरत जे लाइ अदालत ताईं पहुचंदे उनजे किरदार ते अलाए केतिरियूं आङुरियूं खॼंदियूं आहिनि ऐं उनखां पोइ वरी छा थींदो आहे हिकिड़ो माण्हू उनखे अरेस्ट कयो वियो कुझु ॾींहंनि जे लाइ उनखां पोइ उनखे रिहा कयो वियो जंहिंखे मुंहिंजे ख़्याल में कानूनी ज़बान में हिन महिल उहो वर्ड यूज़ ज़हन में न पियो अचे त उनखे रिहा कयो वेंदो आहे पोइ पियो केस अदालत में हलंदो आहे त छा थींदो आहे उहो ई माण्हू वरी ॿीहर उनखे थ्रेट्स ॾींदो आहे त हाणे हे तव्हां छा पियो कयो तव्हां पोइ ते हटी वञो हीअं न करणु खपे हूअ न करणु खपे न त हे नुक़सानु रसाए सघां थो हीअ शइ करे सघां थो सो इन सिचुएशन में सिक्योरिटी केतिरी आहे जेकॾहिं हिकिड़ी औरत बग़ावत करे बि थी त सिक्योरिटी त लाज़मी आहे मुल्ज़िम ऐं मुजरिम ॿ अलॻि शयूं आहिनि हिकिड़ो माण्हू आहे जंहिं ते इल्ज़ाम आहे सिर्फ़ु इल्ज़ाम ऐं जुर्म जो उनखे तव्हां मुजरिम तेसि ताईं कोन था अची सघो जेसि ताईं इहो साबित कोन थो थिए त हिन पर्टिकुलर माण्हूअ ही पर्टिकुलर क्राइम कमिट कयो आहे पर्टिकुलर ॾोह कयो आहे उनखां पोइ तव्हां हुनखे मुजरिम चई था सघो हाणे कानून जे अंदरि जेको बि मुल्ज़िम आहे उन वटि इहो कानून जे अंदरि डिपेंड करे थो केस टू केस सेक्शन टू सेक्शन वेरी करे थो त इहो जेको जुर्म आहे क़ाबिल ज़मानत आहे या न हर जी ऐं ज़मानत जी ॻाल्हि कंदुसि बेल जी ॻाल्हि कंदुसि त हर मुल्ज़िम खे ऐं हर ह्यूमन बीइंग खे ठीकु आहे इहो राइट आहे त उहो अदालत सां रुजू करे ऐं इंसाफ़ जे लाइ अचे हाणे इहा हिकिड़ी ॿी सिचुएशन आहे त जेकॾहिं को माण्हू क्रिमिनल आहे या उन ते इल्ज़ाम आहे त भई हिन पर्टिकुलर ॾोह कमिट कयो आहे ॾोह कमिट करण खां पोइ वरी ज़मानत ते ॿाहिरि अचण खां पोइ थ्रेट पास करे पियो मार्च कयान में अच्छा जेकॾहिं उहो थ्रेट पास करे पियो त उनजे लाइ बि कानून जे अंदरि पर्टिकुलर जॻह मौजूदु आहे उनजो तरीक़ेकार आहे त जेकॾहिं हू तव्हांखे आया टेलीफोन जे ज़रिए थ्रेट करे थो साम्हूं अची थ्रेट करे थो कंहिं माण्हू जे ज़रिए न्यापो मोकिले थो इहे मुख़्तलिफ़ सूरत हाल त उन जे अंदरि बि कानून में इहा जॻह आहे त हलंदड़ केस जे अंदरि तव्हां वरी उहा पार्टी रिक्वेस्ट करे सघे थी अदालत खे ऐं उहो चई सघे थी त हीअ पर्टिकुलर माण्हू असांखे थ्रेट पास करे रहिया डेफिनेटली एक्ज़ैक्टली अदालत उन ते एक्शन खणंदी प्रोवाइडेड जीअं तव्हां चयो त सबूत हुजे इन्वेस्टिगेट करण खां पोइ डेफिनेटली उन जे लाइ बि सज़ा आहे सही बि ॻाल्हि आहे त मोबाइलनि में अॼुकल्ह रिकॉर्डिंग सिस्टम आहे जेकॾहिं को मैसेज अचे थो तव्हां सेव करे सघो था इहे डिफरेंट शयूं आहिनि जंहिंजे ज़रिए अवां मामूली ॻाल्हियुनि खे कॾहिं कॾहिं इग्नोर करण सां मसइला अञा वधंदा आहिनि सो जेकॾहिं नंढी नंढी शयुनि खे अवां इग्नोर नथा कयूं उनखे ज़हन में रखूं था त इहे शयूं अवां जे लाइ अॻिते हली फ़ाइदेमंद साबित थींदियूं आहिनि वक़्तु आहे हिते हिकिड़े मुख़्तसिर ब्रेक जो ब्रेक ॾांहुं वधंदासीं ब्रेक खां पोइ प्रोग्राम खे कंटिन्यू कंदासीं ॾिसंदा रहो सिंध टीवी मुझे सिंध के सलाम सलाम सिंध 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 जी व्यूवर्स हिकिड़े मुख़्तसिर ब्रेक खां पोइ अवां जी ख़िदमत में हाज़िर ख़िदमत आहियूं ऐं हिकु भेरो ॿीहर अवां सभिनी खे भली कार चवंदासीं उमेदु आहे त अॼोको जेको असांजो टॉपिक आहे प्रोग्राम जो अवां सभिनी खे तमामु घणो पसंदि बि अची रहियो हूंदो ऐं उमेदु आहे त अवां इलाही कुझु हासिल बि करे रहियो हूंदियूं पर जेकॾहिं अञा बि अव्हांखे ॻाल्हि ॿोल सम्झ में न आई त कोशिशि कंदासीं अञा इलाही असां वटि वक़्तु आहे असां इलाही शयुनि खे डिस्कस करे सघूं था बहरहाल हिकिड़ी रिक्वेस्ट हिकिड़ी दरख़्वास्त हिते ज़रूरु करणु चाहींदसि त अव्हां कमकारियूं अॼोको ॾींहुं थोरो साइड ते करे रखी छॾियो छो जो इहे जर्नल इशूज़ आहिनि असांजे घर जूं ॻाल्हियूं आहिनि घर जा इशूज़ आहिनि ऐं जेकॾहिं इन्हनि ते असां अॼु आवाज़ न खणंदासीं त सुभाणे असांजो जेको ईंदड़ नस्ल आहे जेका जनरेशन आहे उन जे लाइ असां इशूज़ पाण क्रिएट कंदासीं सो मां चाहींदसि बराए महिरबानी जेका कम्युनिकेशन हले पई अवां उनखे प्लीज़ ध्यान सां ॿुधो छो जो अॼु न सही सुभाणे सही कॾहिं न कॾहिं इहे ॻाल्हियूं ज़रूरु कमु ईंदियूं आहिनि इंसान खे अच्छा हैदर साहब हिन महिल ताईं असां केसिस जे हवाले सां ॻाल्हायो पर हिकिड़ी सरसरी असांजी गुफ़्तगू थी पर मां चाहींदसि डिटेल में असां ॻाल्हायूं त कहिड़े कहिड़े क़िस्म जा केसिस आहिनि जिन में अवां फ्री लीगल एड ॾेई सघो था ॾिसो असांजो जेको बुनियादी तौर ते फोकस आहे उहो फोकस इहो आहे त अवां हितां जे ख़वातीन खे ॿारनि खे मिनोरिटीज़ खे कहिड़े तरीक़े सां मुफ़्त क़ानूनी इमदाद ॾेई सघो था मेन जेको असांजो जेको टॉपिक आहे उहो हिकिड़ो इहो आहे हाणे उनजे अंदरि जेकॾहिं तफ़सीली गुफ़्तगू कजे त कहिड़े क़िस्म जा केसिस अचनि था टाइप्स छा आहे केसिस जी असां केतिरी लेवल ताईं वञी करे उनखे सपोर्ट ॾियूं था इहे मुख़्तलिफ़ सवालनि में अच्छा पहिरीं सूरत हाल इहा आहे त नंबर 1 आहे वायलेंस सां रिलेटेड मारामारी आहे किथे
औरतुनि जे घरनि में नियाणियुनि सां तशदुद कयो थो वञे, सोसाइटी में ईंदे वेंदे एसिड जो जा वॾा इंसिडेंट थिया था एग्जैक्टली सोसाइटी में, उनजा मुख़्तलिफ़ मुहरकात थियनि था पिया, मुख़्तलिफ़ रीज़न्स थियनि था पिया जंहिंजे करे सोसाइटी में इहे प्रॉब्लम्स हूंदा। हिकिड़ो त वायलेंस जो तमामु वॾी हिकिड़ी रेंज आहे जंहिंखे असीं कवर करण जी कोशिशि कंदा आहियूं, उनजे अंदरि विक्टिम खे असीं क़ानूनी सपोर्ट ॾींदा आहियूं। अच्छा, इन खां अलावा डोमेस्टिक इश्यूज़ आहिनि। डोमेस्टिक इश्यूज़ जे अंदरि शादी आहे या शादीअ सां लाॻापियल मतिलबु ज़ाल मुड़ुस सां लाॻापियल जेके इश्यूज़ आहिनि उनजे अंदरि जेके क़ानूनी प्रॉब्लम या पेचीदगियूं अची थियूं आहिनि, असां अहिड़े क़िस्म जे केसिस खे डील कंदा आहियूं। मिसाल तौर ते शादी थी वञे थी, शादी थी वञण खां पोइ मुड़ुसु फाइनेंशियली सपोर्ट कोन थो करे पंहिंजी घरवारीअ खे या उन कुंवार खे वठी वञण खां पोइ, उनजे मतिलबु जेके ड्यू राइट्स आहिनि हिकिड़े औरत जा उहे उनखे कोन था मिलनि। अच्छा, बार बार ऐं बारहा अप्रोच करण खां पोइ बि जॾहिं उनखे उहो राइट नथो मिले त डेफिनेटली ज़रूरु पंहिंजे पेरेंट्स ॾे वञे थी या कानून जो दरवाज़ो खटकाए थी। उनजे लाइ कानून जे अंदरि हिकिड़ो मेंटेनेंस जो लफ़्ज़ असीं इस्तेमालु कंदा आहियूं त मेंटेनेंस जो केस दाख़िल कबो आहे फैमिली कोर्ट्स जे अंदरि, असीं उन में उनखे कानूनी इमदाद ॾींदा आहियूं। अच्छा, इन खां अलावा कॾहिं कॾहिं अहिड़े क़िस्म जा केसिस बि थींदा आहिनि त औरत शादीशुदा आहे, उनजा ॿचिड़ा आहिनि, ॿारड़ा आहिनि, हिक खां वधीक ॿार आहिनि। ज़रूरु असांजी सोसाइटी जे अंदरि हिकिड़े ॿार जी कॉस्ट असीं इहो फील कंदा आहियूं त हिकिड़े वॾे माण्हूअ जे बराबरि आहे। उनजी न्यूट्रिशन आहे, उनजी डाइट आहे, उनजी इवन एजुकेशन ते पहुचण खां अॻु में बि जा इलाही इश्यूज़ आहिनि। उनजे हेल्थ जो वॾो इशू आहे त कॾहिं कॾहिं इहो थिए थो त भाई शादीशुदा आहे ऐं उनजी शादी जो को टुटी बि कोन्हे ऐं तलाक बि कोन थी आहे, ख़ुलाव न थी आहे, उनजे बावजूदि पैसनि जे हुजण जे बावजूदि बि उन औरत खे एंटरटेन कोन पियो कयो वञे, उन ॿार खे एंटरटेन कोन पियो कयो वञे। त अहिड़ी सूरत हाल में असीं कोशिशि कंदा आहियूं त उहा शादी बि इंटैक्ट रहे ऐं सुलह जी कोशिशि कई वेंदी आहे ऐं उन औरत खे इंसाफ़ ॾियारियो वञे ऐं उनजे ॿारड़े खे, चाहे हिकु ॿारड़ो आहे या ॿ ॿारड़ा आहिनि या 3 ॿारड़ा आहिनि, सो असीं कोशिशि कंदा आहियूं त हिकिड़े अहिड़े क़िस्म जे उन में कानूनी इमदाद ॾी वञे। अच्छा, इन खां अलावा जेके प्रॉपर्टीज़ जा मामला थींदा आहिनि, हाणे कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे त अक्सर इदारा इहो कंदा त भई ठीकु आहे वायलेंस जो केस हुजे या तशदुद जो केस हुजे त उन खां पोइ असीं ॾिसंदासीं, अदरवाइज़ असीं एंटरटेन कोन कंदासीं। पर असीं ज़ाती तौर ते जेको आऊं ॾिसां पियो शयुनि खे, भई हिकिड़ी औरत आहे, उनजी प्रॉपर्टी आहे, उनजो ड्यू राइट आहे, जेकॾहिं को उन्हनि जे प्रॉपर्टीअ तां उनखे दस्तबरदार कराइण जी कोशिशि करे पियो, उनजो राइट्स खे यूज़अप करण जी कोशिशि करे त डेफिनेटली उहो बि उनजो हक़ु आहे। असीं चाहींदासीं त अहिड़े क़िस्म जे केसिस में पिणु उनखे एंटरटेन कयो वञे। सो हिकिड़ी वॾी रेंज आहे केसिस जे हवाले सां जिन खे असीं ॾिसंदा आहियूं। अच्छा, इन खां अलावा जिन केसिस खे असीं इनकरेज कंदा आहियूं, तव्हां ॾिसो रिसेंटली क़ाबिल एतिराम मोहतसब आला जी हिरासमेंट एट वर्क प्लेस जो कानून पिणु आहे, सूबे सिंध जे अंदरि उनजी पंहिंजी ऑफिस आहे। पर वरी अफ़सोस सां इहो चवणो थो पए त ऑफिसुनि जे अंदरि जिथे जिथे औरतूं नौकरी कनि थियूं, ख़वातीन नौकरी कनि थियूं, उते मुख़्तलिफ़ अंदाज़ सां उनखे हिरास कयो थो वञे, पर आवाज़ उथारण जी हिमत कोन हूंदी आहे स्टाफ में, एम्प्लॉइज़ में। उनजो रीज़न हूंदो आहे फियर ऑफ लूज़िंग जॉब, भई मुंहिंजी नौकरी हली वेंदी, मूंखे मुआशिरे में छा अची वेंदो, घर खां ॿाहिरि। असांखे इहो सोचणु घुरिजे त भई घर खां जॾहिं हिकिड़ी नियाणी निकिरे थी पई त हिकिड़े बस स्टॉप खां वठी करे ऑफिस ताईं पहुचण में केतिरे क़िस्म जा सीवियर क़िस्म जा एटीट्यूड्स ऐं फोकस कंदुसि रवैयनि ते, त मर्दाना जेके रवैया आहिनि उहे कहिड़े क़िस्म जा आहिनि, कहिड़े क़िस्म जा आवाज़ हुनखे ॿुधण में अचनि था, कहिड़े क़िस्म जा कमेंट्स हुनजे लाइ पास थियनि था पिया। उन खां पोइ जॾहिं उहो ऑफिस में अचे थी पई त उते बि अहिड़े ई क़िस्म जा रवैया पेश थियनि था पिया। मां हिन फोरम ते वेही इहो एडमिट कंदुसि त अदालतुनि जे अंदरि, छो जो असीं जेके वकला बिरादरी आहियूं, असीं इंसाफ़ वठी ॾींदा आहियूं, ख़ुदि असांजा अदालती निज़ाम जे अंदरि बि अहिड़ी क़िस्म जा रवैया पाया वेंदा आहिनि। ऐं इहो कोन थो चवां त को असां ख़ुदि हिकिड़े हिन समूरे निज़ाम जो हिकिड़ो हिसो आहियूं, उते बि अहिड़ी क़िस्म जा रवैया पाया। इवन पुलिस जो जेकॾहिं दरवाज़ो खड़कायो त पुलिस वारनि जा जेके रवैया आहिनि उहे एतिरा ख़तरनाक आहिनि जो औरत इहो मुंहिंजे ख़्याल में त मरण वधीक बहितर हुनखे लॻे थो, पर कानून जो दरवाज़ो खड़काइनि न। त उनजे लाइ छा पॉलिसीज़ आहिनि? तव्हां ठीकु आहे, तव्हांजी ॻाल्हि दुरुस्त आहे, पर काफ़ी हदनि ते काफ़ी इम्प्रूवमेंट आई आहे। हिन वक़्तु एडी ख्वाजा साहिब जन हिकिड़ो रिनोन्ड पुलिस प्रोफेशनल आहिनि,
जन मुंहिंजो ख़्यालु आहे बहितर अंदाज़ में पुलिस खे न बहितर करण जी कोशिशि कई आहे पर बिल्कुलु उते गुंजाइश आहे। आउं ॻाल्हि कंदुसि KP जी ख़ैबर पख्तूनख्वा जे अंदरि जेके इंफॉर्मेशन डेस्क क़ाइमु थिया आहिनि थाणनि में ऐं यूज़र फ्रेंडली या कस्टमर फ्रेंडली इन्वायरमेंट उते जोड़ियो वियो आहे त घटि में घटि उते कंप्लेनेंट खे अचण में आसानी थिए थी। आउं चाहींदुसि असांजी ख़्वाहिश हूंदी त इवन सूबे सिंध जे अंदरि बि अहिड़े क़िस्म जो निज़ाम थिए जंहिंमें जेको लिटिगेंट आहे उनखे अहिड़े क़िस्म जी या जेको कंप्लेनेंट आहे उनखे अहिड़े क़िस्म जी सहूलियत मिले। KP जे अंदरि त ऑनलाइन FIR जो सिलसिलो मौजूदु आहे, उते ऑनलाइन काफ़ी शयूं थियूं आहिनि ऐं इवन पंजाब जे अंदरि एप्लीकेशन इम्प्रूवमेंट थी है असांजे पाकिस्तान में अलाह करे त शलई अञा वधीक वधे। अच्छा कुलसुम जी आपसे ये अवां खां इहो पुछणु चाहींदासीं छो जो रवैयनि जी हिन महिल ॻाल्हि पई थिए त हिकिड़ी औरत जॾहिं घर जे दरवाज़े खां पेर कढे थी ऑफिस पहुचण ताईं एतिरा ख़राब रवैया आहिनि जो उहा ज़हनी तौर ते बीमार ऐं माज़ूर थिए थी। सो उन्हनि खे कीअं अवां पंहिंजाइप जो अहसासु ॾियारींदा आहियो त न असां मदद जे लाइ मौजूदु आहियूं, जेकॾहिं कुझु मुआशिरो अवां सां सुठो नथो करे त असां मौजूदु आहियूं, अवां जी मदद कंदासीं। मां त पहिरियों तव्हांखे इहो चवणु चाहींदमि त घर खां ई औरत तशद्दुद जो शिकार आहे। जेकॾहिं तव्हां घर खे ॾिसो, घर में ई छोकिरियुनि सां तमामु इम्तियाज़ी सलूक कयो वेंदो आहे, मतिलबु कि हमेशह छोकिरे खे वॾे लेवल ते रखियो वेंदो ऐं छोकिरी खे नंढे लेवल ते। जेकॾहिं तव्हां असांजी सिंधी कम्यूनिटीज़ में या ॿियनि कम्यूनिटीज़ में तव्हां जेकॾहिं ॾिसो जॾहिं मानी जो बि टाइम हूंदो आहे, जेका मदर आहे न ज़्यादातर हिन शइ खे फोकस कंदी आहे त उहो ज़्यादा मानी पुट खे ॾींदो आहे या बल्कि मुंहिंजी अक्सर जॾहिं वेझा माइट हूंदा आहिनि त फाइट हिन ॻाल्हि ते थींदी आहे त जॾहिं कुकड़ी जी ॼंग जी ॻाल्हि ईंदी आहे जंहिंखे असां बॉन्द अचूं, उहा जेकॾहिं कंहिं छोकिरी जे पेट में ॾाइण भाउ जे लाइ नथी रखे। बिल्कुलु इहे रवैया आहिनि जेके शुरू खां वठी औरत खे अहसासु ॾियारीनि त तव्हांजो जेको तव्हांजी जेका लेवल आहे उहा डाउन आहे, तव्हां अप नथो थी सघो। बिल्कुलु। ऐं जेकॾहिं घर में जेकॾहिं को भाउ या पीउ जेकॾहिं कंहिं छोकिरी खे थप्पड़ हणे, छो जो वायलेंस या तशद्दुद थप्पड़ खां स्टार्ट थिए, तव्हां मेंटली फिज़िकली हर तरह सां मतिलबु कि हर लिहाज़ सां हुन में वायलेंस जो यानी कि औरत शिकार थींदो आहे। बाक़ी रही ॻाल्हि बीइंग अ वुमेन, मां बि हिकु औरत आहियां, जेकॾहिं मां घरां निकिरां थी हिन जॉब जे करे निकिरां थी, केतिरा ई मसइला मूंखे दरपेश ईंदा आहिनि। इवन जेकॾहिं मां बसिस में अचां वञा बि काफ़ी अहिड़ा माण्हू हूंदा आहिनि जंहिंजो रवैयो या जंहिंजो सलूक असां सां ख़राबु हूंदो आहे, मतिलबु कि असांखे इंसान कंसीडर न आहे कयो वेंदो। जीअं मतिलबु कि घर खां वठी ऑफिस ताईं केतिरा ई असांजी पंहिंजी ज़िंदगी में मसइला आहिनि। जेकॾहिं असां लीगल एड फ्री लीगल एड वठण जे करे का असां वटि औरत ईंदी आहे, असांजो कोशिशि असां हिन शइ ते कंदा आहियूं त असांजो उन्हनि सां वर्ताव सुठो हुजे ऐं इन शइ जो उन्हनि खे असां बावर कराईंदा आहियूं त तव्हांजो हक़ु आहे, तव्हांखे वठिणो आहे। मतिलबु कि हू शेम फील कंदा आहिनि या थोरो पाण खे घटि, छो जो असांजे मुआशिरे में जेकॾहिं औरत कोर्ट ताईं पहुची वञे, हिन जो मतिलबु आहे कि उन घणो वॾो स्टेप खयो आहे, फिल्म आई ख़राबु आहे उहा कोर्ट ताईं पहुती, छो कोर्ट खे त मतिलबु कि हिकु अजीब शइ कंसीडर कई वेंदी आहे। औरत जे लाइ ईअं सम्झो त हिकिड़ी अहिड़ी जॻह आहे जंहिंजो हिन महिल असां नालो बि नथा खणी सघूं त औरत खे ख़बर न आहे छा थो सम्झो। बिल्कुलु। ऐं छो जो असां मायुनि खे माल वांगुरु ट्रीट कयो वेंदो आहे न, त मतिलबु असांजो जेको बि मसइलो हुजे उनजो मतिलबु कि डिसीजन वठणु असांजे पीउ जे हथ में आहे या भाउ जे हथ में आहे या मुड़ुस जे हथ में आहे। मां हमेशह हिकिड़ी ॻाल्हि सुञा त औरत लाइक अॼुकल्ह बकरी थी वई आहे, इवन असां एजुकेट थी करे बि असां उन्हनि शयुनि खां अञा ॿाहिरि न निकिता आहियूं। बेशक असां एजुकेशन हासिलु कई आहे, पर उहे असांखे अञा उहा आज़ादी नाहे मिली जेका हिकु औरत खे हुअणु खपे। घर में बि असांखे काफ़ी थ्रेट्स हूंदा आहिनि, काफ़ी मतिलबु असांजी भेनरुनि ते वायलेंस हूंदो आहे, मतिलबु कि का माई जेकॾहिं चाहे थी त हू इन्हनि शयुनि ते आवाज़ु खणे कोर्ट ताईं पहुचंदी आहे त उन्हनि जे लाइ हिकु लफ़्ज़ मतिलबु कि ठही वेंदो आहे, बसि ही बेहया आहे या ख़राबु आहे, ही कोर्ट ताईं आई आहे। बसि मतिलबु कि हिकु त ॻाल्हि ॾिसो, कोर्ट ताईं पहुचण जे लाइ हिकु तव्हांखे मतिलबु कि गाइडेंस खपे, गाइडेंस सां गॾोगॾु उन जे करे तव्हांखे अमाउंट खपे। जेकॾहिं तव्हां वञो था को वकील हायर करायो था, उन जे लाइ वकीलनि जा जेके फीसिस आहिनि, हाएस्ट फीसिस आहिनि, जेका मुंहिंजे ख़्याल में घटि माण्हू अफोर्ड करे सघंदा आहिनि। जेकर का औरत निकिरे बि थी फीस जे करे, हाईएस्ट फीस जे करे, हू मतिलबु पंहिंजो केस हलाए नथी सघे। जेसिताईं उन्हनि खे अवेयरनेस ॾेई वञे त फ्री लीगल एड आहे या फ़लां ऑर्गेनाइज़ेशन कमु करे रहियो आहे फ्री लीगल एड ते, त असांजो मोस्टली इहो ई रवैयो हूंदो आहे त असां उन्हनि सां हिकु फ्रेंडली इन्वायरमेंट क्रिएट कंदा आहियूं, मतिलबु उन्हनि जो इशू ॿुधंदा आहियूं, उन्हनि खे ईअं असां बावर न कराईंदा आहियूं बिल्कुलु तव्हांखे वाक़ई में तव्हां का ख़ता कई आहे, का गुनाह कयो अथव या एसि ताईं आहे, मतिलबु हू पाण खे कुझु ईअं फील कंदी आहे को कमु या कुझु त मां केस दाख़िल करायां थी, मे बी अंदर में हिकिड़ो पहिरियों धुओं उथे पियो त लाज़मी बिल्कुलु हिकु ख़ौफ़ हूंदो आहे उन्हनि जे अंदर में, हिकु ख़ौफ़ हूंदो आहे पहिरीं खां उन्हनि सां गॾु न हिकु ग़लति शइ थियल हूंदी आहे, वरी हू ॿाहिरि ईंदी आहे, वरी
मुआशरे जा रवैया उनखे काफ़ी परेशान कंदा आहिनि। देन हू जॾहिं असां वटि ईंदा आहिनि त असां कोशिशि कंदा आहियूं कि सुठो एनवायरनमेंट क्रिएट तमाम सिटी गाल। आलम जी, आप इन रवैयों के हवाले से क्या कहना चाहेंगे, क्योंकि माशाल्लाह से आप भी एक औरत हैं, आप भी सोसाइटी में चलती हैं फिरती हैं, हम लोग मतलब हमारे साथ भी, क्योंकि हमें भी फेस करना पड़ता है बहुत सारे मानो जब सुबह ऑफिस के लिए निकलते हैं, अपने घर से ही अगर ले लिया जाए तो वहाँ रास्ते में किस तरह के लोग मतलब बसों में भी और फिर कोर्ट में भी यही, मतलब मैं कुलसुम की बात दोस्त है मेरी, मैं इत्तेफाक करूँगी इनका, मतलब वहाँ पर ये होता है कि जो लोग कोर्ट में काम करते हैं या जो फीमेल कोर्ट में आती हैं वो ठीक नहीं है, मतलब वो करेक्टर पे बात आ जाती है। तो मतलब हमारी एक सेमिनार हुआ था, वहाँ बात हुई थी लॉयर्स की सबकी, तो वहाँ पर गए जितने भी काले कोट वाले होते हैं वो सब मतलब ना ख़राब है, मतलब इस पे ये बात हुई थी। और जितने भी मतलब वहाँ पर लोग आते हैं वो फीमेल्स आती हैं वो ठीक नहीं है। तो वहाँ पर अगर फीमेल्स आती हैं तो वहाँ पर अपने केस के लिए आती हैं, वो परेशान होकर आती हैं, कहना चाहिए मतलब कमज़ोर लोग ही वहाँ पर आते हैं, ठीक है, मतलब जो फीस वगैरह क्या कहना चाहिए कि ना, मतलब जो गरीब लोग होते हैं जो पहले ही मसाइल का शिकार होते हैं, वही परेशान होते हैं, वही फीमेल्स मतलब आती हैं इतना कोई। हैदर साहब, कारे कोट जी ॻाल्हि थी, अवां जे ख्याल में ही कारो कोट जेको हर वकील जी जो शान आहे, केॾी वॾी रिस्पॉन्सिबिलिटी आहे अवां जे ख्याल में? अच्छा, वो कहें चयो त कोट ये काला है लेकिन ये अंदर से उजाला है। ॻाल्हि इहा आहे, सो हाणे कारे कोट जी कंट्रीब्यूशन तमामु घणी आहे ओवरऑल सोसाइटी जे अंदरि, चाहे वो रिस्टोरेशन ऑफ डेमोक्रेसी हुजे या रिस्टोरेशन ऑफ जुडिशरी हुजे, ओवरऑल जेके लायर फर्टेनिटी आहे उन वॾो कंट्रीब्यूट कयो आहे, वॾियूं कुर्बानियूं ॾिनियूं आहिनि। कोयटा जे अंदरि कुर्बानी वकीलनि ॾिनी, रिसेंटली कराची जे अंदरि 12 मई जो वाक़ियो ॾिसो, खोड़ सारियूं शयूं आहिनि जंहिंमें वकील अॻियां रहिया आहिनि, लठियूं वकीलनि खाधियूं आहिनि, मार वकीलनि खाधी आहे। ऐं इवन जॾहिं मूवमेंट फॉर रिस्टोरेशन ऑफ डेमोक्रेसी जी तहरीक हली उन ज़माने में बि वकीलनि जो तमामु वॾो कंट्रीब्यूशन आहे, तमामु वॾा नाला आहिनि वकालत जी दुनिया जा। सवाल इहो आहे त वकील ई सोसाइटी जो उहो हिसो आहे जेको इंसाफ़ मुहैया बि कराईंदो आहे, इंसाफ़ लाइ दरवाज़ो खड़काईंदो आहे ऐं जिदोजहद बि कंदो आहे, वक़्तु पवण ते उहो रोडनि ते पिणु वकील निकिरींदा आहिनि। सो असांजी हथ इम्कान इहा कोशिशि हूंदी आहे त असीं अदालत खे असिस्ट कयूं, अदालत खे असीं उनजी जेका केस जी पर्टिकुलर केस जी पैरवी आहे उन करण में असीं मदद कयूं। सो असांजी हथ इम्कान कोशिशि इहा हूंदी आहे त जेको साइल आहे, जेको लिटिगेंट आहे, उनखे कंहिं हद ताईं इंसाफ़ जी फराहमी कराए ॾिनी वञे। पर पाकिस्तान जे अंदरि जेकॾहिं ॻाल्हि कजे, इंसाफ़ थोरो महांगो ज़रूरु आहे, इहा आउं एडमिट कंदुसि। अच्छा, हिकिड़ी ॻाल्हि हिते ज़रूरु जेको सुवाल मुंहिंजे ज़हन में काफ़ी टाइम खां उथे पियो, पर कचहरी अहिड़े हिसाब सां हले पई त मूं सोचियो थोरो इंतज़ारु करणु खपे त भले पढ़ी लिखी औरत हुजे, आपने भी इस बात को आगे बढ़ाया, अवां बि हिन ॻाल्हि खे अॻिते वधायो त भले असां पढ़िया लिखिया आहियूं, पर उन जे बावजूदि असांखे ज़हन में इहो फियर ज़रूरु हूंदो आहे त असां जेकॾहिं अदालत वटि पहुतासीं या अदालत ताईं पहुतासीं, फैमिली जो रवैयो छा हूंदो, ख़ानदान जो रवैयो छा हूंदो, सोसाइटी कीअं क़बूल कंदी। अच्छा, सभ खां वॾी ॻाल्हि आहे त अदालत में जॾहिं असां पहुचंदासीं त उते छा रवैयो हूंदो। इहे वॾियूं अहम शयूं आहिनि जंहिंजे करे अक्सर औरतूं ज़ुल्म बर्दाश्त कनि थियूं, पर उहो कुंडो नथियूं खड़काइनि त थी सघे थो त इहो निजात जो दरवाज़ो हुजे। तमामु बहितरीनु तव्हां ॻाल्हि कई आहे, मां तव्हांजी ॻाल्हि सां एग्री आहियां। इशू इहो आहे त जॾहिं का बि औरत अदालत खां अलावा बि कंहिं जॻह ते इंसाफ़ जो दरवाज़ो खड़काए थी त उन ॻाल्हि खे मायूब सम्झो वञे थो, ऐब सम्झो वञे थो पियो त भई हीअ कहिड़े क़िस्म जी औरत आहे, चादर चार दीवारी खे छॾे करे ॿाहिरि निकिरी आई आहे, असांजी इज़त हिन पायमाल करे छॾी आहे। पर सुवाल इहो आहे त हिकिड़ी सर्टेन लिमिट आहे ह्यूमन जी ब्रेन जे अंदरि बर्दाश्त करण जे हवाले सां, हिकिड़ी सर्टेन लेवल आहे। उहो थींदो आहे न, जेकॾहिं तव्हां जॾहिं कंहिं ॿिलीअ खे बि ज़्यादा तंग कंदा त अल्टीमेटली उहा फाइट बैक करण लाइ अची वेंदी आहे। त इंसान खे डेफिनेटली औरत खे असांजे मुआशरे में इंसानु सम्झो ई कोन थो, तसवरी इट्स अ कमोडिटी, आई एम सॉरी फॉर दिस वर्ड, पर सुवाल इहो आहे जॾहिं तव्हां हुन औरत खे कमोडिटी प्रोडक्ट जीअं तव्हां लफ़्ज़ इस्तेमालु कयो, भई बकरी आहे, गिलास आहे, पेपर पन्नो आहे, हितां खणी होॾे तव्हां करे एग्ज़ैक्टली जेसि ताईं असीं उनखे इहो स्टेटस कोन ॾींदासीं त भई ठीकु आहे हिन जी बराबरी अवां वांगुरु आहे, ठीकु आहे। इवन तव्हां इस्लाम में ॾिसो सूरत निसा, उनजे अंदरि तमामु बहितर अंदाज़ में उन शयुनि खे एलोबरेट कयो वियो आहे। तव्हां जेकॾहिं राइट्स ॾिसंदो त असांजे प्यारे नबी करीम जेके राइट्स ॾिना औरतुनि खे, पंहिंजे घर वारनि खे जेके राइट्स ॾिना, पंहिंजे नियाणियुनि खे जेके राइट्स ॾिना, उहे वॾा क़ाबिले तारीफ़ उहे सभु शयूं आहिनि।
असां ॿियो कंहिं ॿिए पासे वञण जी ज़रूरत कोन्हे भई ठीकु आहे जेकॾहिं असांजो पाकिस्तानी मुआशिरो मेजॉरिटी मुस्लिम सोसाइटी आहे असांजे अंदरि त घटि में घटि उन ते ई अमल कयूं असीं जेकॾहिं उन ते ई अमल कयूं था त पोइ मुंहिंजो ख़्यालु आहे शयूं बहितर थी सघंदियूं ठीकु सो वधीक असां कोशिशि कंदासीं त डिटेल में न कुझु शयूं आहिनि जिन खे असां हिते वेही डिस्कस कयूं ऐं कॉल्स जो पिणु इंतज़ारु आहे बट हिते वक़्तु आहे हिकिड़े मुख़्तसिर ब्रेक जो सो ब्रेक ॾांहुं वधंदासीं ब्रेक खां पोइ ॻाल्हि ॿोल खे अॻिते कंटिन्यू कंदासीं रहिजो असां सां गॾु मुझे सिंध के सलाम सलाम सुन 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 जी बस हिकिड़ो मुख़्तसिर ब्रेक हुयो ब्रेक खां पोइ अव्हांजी ख़िदमत में हाज़िर ख़िदमत आहियूं ऐं हिन महिल ताईं जेको प्रोग्राम हलियो आहे मुंहिंजे ख़्याल में त इलाही घणो अव्हां सभिनी जे लाइ इंफॉर्मेटिव आहे जेके बेसिक राइट्स आहिनि उन्हनि जी अव्हांखे ख़बर पए पई बहरहाल हिते असांजी कोशिशि आहे त असां तस्वीर जे हर रुख खे अव्हांजे साम्हूं पेश कयूं मिसाल जे तौर ते हीअ तस्वीर आहे हाणे मूंखे नज़र अचे पियो त हिन ते बाबा सलाम सिंध छा पियल आहे ठीकु आहे हाणे हिन पासे ॾांहुं बि कुझु आहे असां छा कयो हीअ शइ ॾिसी पंहिंजो फ़ैसिलो पंहिंजो डिसीजन ॿुधाए छॾियो त हीअ शइ इलाही सुठी आहे हाणे हिन जे अंदरि छा आहे इहा कंहिंखे हक़ीक़त ख़बर कोन आहे सो इन जे लाइ ज़रूरी आहे त जेकॾहिं हिते असां राइट्स जी ॻाल्हि कयूं था क़ानूनी इदारनि जी ॻाल्हि कयूं था ऐं असां मिसाल जे तौर ते अदालत जी ॻाल्हि कयूं था इंसाफ़ जी ॻाल्हि कयूं था त उते ई ज़रूरी आहे त उन विच में जेके कारा भेड़िया लिकियल आहिनि उन्हनि जी ॻाल्हि बि कई वञे त आख़िर उन्हनि जे ख़िलाफ़ु कहिड़ो एक्शन वरितो थो वञे अक्सर प्रॉब्लम्स इहे अचनि था साम्हूं त हिकिड़ी ख़ासि तौर ते औरत जॾहिं बिकॉज़ हिन महिल ताईं असांजी कचहरी औरत ते ई रही आहे ऐं औरत जे राइट्स ते ई रही आहे त जॾहिं हू पुलिस वटि वञे थी फर्स्ट FIR वर्ड यकीनन मां ॿुधो हूंदो ऐं FIR जॾहिं कटराई थी वञे त जॾहिं हू पंहिंजो मुदो थी बयानु करे त फ़र्ज़ु कयो मूंसां हिरासमेंट थी आहे त हाणे उन खां पोइ जेके क्वेश्चन साम्हूं ईंदा आहिनि ऐं अहिड़े अजीब व ग़रीब क़िस्म जा सुवाल साम्हूं ईंदा आहिनि ऐं ईअं चए त हिकिड़ी हिरासमेंट थी चुकी आहे ऐं ॿी हिरासमेंट कराइण जे लाइ असां उते FIR दर्ज कराइण जे लाइ बीठा हूंदा आहियूं ठीकु आहे हाणे इहे प्रॉब्लम्स अचनि था त जिथे असां तहफ़ुज़ जे लाइ वञूं था उते ई असांखे तहफ़ुज़ नथो मिले त उन सूरत में छा कजे लाज़मी ॻाल्हि आहे पहिरियों जेका असां FIR दर्ज करायूं था उहो असां पुलिस वटि वेंदासीं पुलिस खां पोइ वरी उहो जेको केस आहे उहो मामिलो आहे अॻिते हली करे इन्वेस्टिगेशन खां पोइ अदालत ताईं पहुचे थो पर जेकॾहिं उते ई रवैयो असां वटि असां अहिड़ो पेश कयो थो वञे या अहिड़ो असां सां रखियो थो वञे जेको रहंदो असांजे लाइ शर्मिंदगी जो बाइज़ आहे त उन हवाले सां कानून में कहिड़ियूं सहूलियतूं आहिनि जो उन्हनि खे कहिड़ी सज़ा मिली सघे थी इन हवाले सां मां चाहींदसि त हैदर साहिबु जेकॾहिं कुझु गाइड करे सघो छो जो अॼु असां चाहियूं था त असांजी औरत खे पूरो एतमाद मिले जेकॾहिं हू वञे पंहिंजे हक़ जे लाइ विड़े त उनखे ख़बर हुजणु खपे हर बारीकी ख़बर हुजणु खपे टेक्निकली थींदो ईअं आहे त जेका पुलिस स्टेशन आहे या थाणो जंहिंखे असीं चऊं था पिया या जिथे बि FIR कटजण वारो इन्वायरमेंट या उते माहौल मौजूदु हूंदो आहे टेक्निकली को बि साइल दरख़्वास्त गुज़ार विक्टम जेकॾहिं पुलिस स्टेशन ते अचे थो ऐं चाहे उहो स्टेशन हाउस ऑफिसर उते आहे ड्यूटी ऑफिसर आहे या न आहे जेकॾहिं को बि जंहिंखे सवली सिंधी में मुंशी चवंदा आहियूं वॾो मुंशी उहो मौजूदु आहे त हिकिड़ो माण्हू अची चए थो भई मूंसां हीउ ज़ुल्म थियो आहे मुंहिंजी दरख़्वास्त वरिती वञे मुंहिंजी FIR कटियो त पुलिस ते इहा क़ानूनी ज़िमेदारी आहे त उहो हुननि जी स्टोरी या उनजो प्रॉब्लम ॿुधण खां पोइ इहो डिसाइड कनि त हे कॉग्निज़ेबल आहे ऑफेंस या कॉग्निज़ेबल न आहे दस्त अंदाज़ी जे हवाले सां जे क़ाबिल आहे या न आहे अच्छा उन खां पोइ हू FIR लिखे उन जा इंग्रीडियंट्स उन जा कंटेंट्स उन जा लफ़्ज़ उनजी जोड़जक बीहक बहितर अंदाज़ में लिखे त जीअं उनजो केस बहितर अंदाज़ में अॻिते प्लीड थी सघे हाणे हिकु स्टेशन हाउस ऑफिसर या जेको उहो वॾो मुंशी वॉट्सएवर हिज डेज़िग्नेशन जेको बि हिनखे चवंदा आहियूं उनखे इहो को इख़्तियार कोन्हे त हू एक्सक्यूज़ करे न करे त हीअ FIR कोन कटींदुसि उन वटि को जवाज़ न आहे पर सवाल इहो आहे त सोसाइटीअ में थाणनि में ईअं थींदो आहे थींदो ईअं आहे जो FIR जेकॾहिं कटे विझंदो आहे त अल्टीमेटली SSP साहिबु पुछंदो आहे बाबा तुंहिंजे हद में हे जुर्म छो थियो मीन्स उहो अकाउंटेबल आहे त भई तोखे जेकॾहिं पोस्ट कयो आहे हिते तुंहिंजी डिप्यूटेशन हिते आहे पोज़ीशन तुंहिंजी पोस्टिंग हिते आहे त तूं पंहिंजे इलाइक़े में इंसाफ़ छो नथो कराए ज़रूरु उनखां आॾी पुछा थींदी आहे उनखां अवॉइड करण जे लाइ FIR कोन दाख़िल कंदा आहिनि पोइ उनजा ॿिया प्रॉब्लम्स ईंदा आहिनि हाणे अहिड़ी सूरत हाल में छा कयो वञे अहिड़ी सूरत हाल में अदालत वटि प्रोविजन्स आहिनि 22A 22B जे हवाले सां सेक्शन्स आहिनि तव्हां डायरेक्ट कंप्लेन दाख़िल करे सघो था पिया अदालत खे चई सघो था त भई आउं वियुसि थाणे ते
हीअ एप्लीकेशन खणी वियुसि जंहिंमें हुन थाणेदार हीअ एप्लीकेशन वठण खां इनकार करे रद्द करे छॾी एग्ज़ैक्टली या वर्बली आउं वियुसि त अदालत हुन थाणेदार खे घुराईंदी नोटिस कंदी ॿिन्ही पार्टीज़ खे चवंदी हुन खां पुछंदी बाबा हीअ माण्हू या हीअ औरत तव्हां वटि पुलिस स्टेशन में आई चवंदो आई ही त बाबा तूं एफ आई आर छो दाख़िल कई जेकॾहिं न दाख़िल कई आहे तव्हांखे हुकुम आहे त हिन जो मसइलो ॿुधो ऐं एफ आई आर दाख़िल कयो त मक़सदु चवण जो एफ आई आर बिल्कुलु दाख़िल थी सघे थी उन जा टेई तरीक़ा मौजूदु आहिनि डायरेक्ट पुलिस स्टेशन ते वञी तव्हां कराए सघो था ऐं पुलिस स्टेशन ते जेकॾहिं को थाणेदार तव्हांजी एफ आई आर नथो वठे वेल ॾिसो हिरासमेंट वारो इशू वरी आउं ॻाल्हि कंदुसि इहा तरबियत ऐं इहो सॼो जो सॼो असां समाज जे मथां डिपेंड करे थो पियो जहिड़े तरीक़े सां असां ग्रूम कयूं था एज़ अ चाइल्ड घर मां असांजी तरबियत कहिड़ी थी थिए स्कूल में असांजो कहिड़ो रवैयो आहे मथे यूनिवर्सिटी में असीं कीअं आहियूं इहो प्रॉब्लम पर जेकॾहिं तव्हां पर्टिकुलरली थाणे जे बारे में ॻाल्हायो था इन ते इहो हिकिड़ो वॾो डिबेटेबल इशू आहे 2 मिंट इन ते ॻाल्हाईंदुसि ज़रूरु ज़रूरु इशू इहो आहे त जेके पुलिस ट्रेनिंग इंस्टीट्यूट्स आहिनि उन जे ख़ुदि करिकुलम जे हवाले सां काफ़ी इदारनि कमकार कयो आहे इवन काफ़ी इदारा हींअर कमकार करे रहिया आहिनि मां सूबे सिंध जे अंदरि ॻाल्हि कंदुसि तमामु बहितर उनजी फॉरेंसिक जे हवाले सां ट्रेनिंग थी आहे एफ आई आर राइटिंग जे हवाले सां उनजी ट्रेनिंग थी आहे ऐं ख़ुदि मां पाण पुलिस ट्रेनिंग सेंटर बल्दिया में उते वञी मुख़्तलिफ़ ट्रेनिंग्स खे असां ऑर्गेनाइज़ कयोसीं पिए पर सुवालु इहो आहे त उनजे करिकुलम खे ख़ुदि जेको असांजो होम डिपार्टमेंट आहे उनखे थोरो रिविज़िट करण जी ज़रूरत आहे उनजे त ॾिसण जी ज़रूरत आहे त जेको एफ आई आर राइटर आहे उहो ज़्यादातर मैट्रिक पास हूंदो आहे हिकिड़ो आम हवालदार हूंदो आहे जमादार हूंदो आहे ए एस आई हूंदो आहे डिपेंड मतिलबु उन का पाबंदी कोन्हे त डेज़िग्नेशन छा हुजणु घुरिजे केरु आहे पर जीअं सवेर पाण डिस्कस कईसीं पिए त भई एफ आई आर में पार्टी चवंदी आहे त भई ठीकु आहे मूंखे हिकिड़ो धकु लॻो आहे त इहा डिस्कशन थींदी आहे भई हिन धक सां तोखे कुझु कोन्ह थींदो हिन जा इंग्रीडियंट्स वधायो भई उहो धकु न उन तोखे बंदूक भई लठ भई कुहाड़ी भई पोइ ज़ख़्मी थी पए तूं भॼी वियो छो त इशू एक्चुअली कोन हूंदो आहे उन इशू खे हाइप ॾियण जे लाइ उन इशू खे वधाइण जे लाइ इहो कयो वेंदो आहे मां तव्हां हिकिड़ो नंढिड़ो एग्ज़ाम्पल ॾियां ॿिनि पार्टीज़ जे विच में नेशनल हाईवे ते हिकिड़ो झेड़ो थिए थो पियो उन झेड़े जे विच में हिकिड़ी पार्टी ज़्यादा ताक़तवर हुजे थी ऐं उन ज़्यादा ताक़तवर हुजण जे नतीजे में उहो एफ आई आर उन में एंटी टेररिज़म कोड जा सेक्शन्स लॻी था वञनि भई इन में छा थियो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु प्रेशर बिल्ड करण जे करे हिकिड़ी ॿी पार्टी जे ख़िलाफ़ु एंटी टेररिज़म जा सेक्शन्स लॻी आहे इट मीन्स उहो केस तव्हांजो चालानी ATC में थिए हाणे उहा बाद जी ॻाल्हि आहे त उहो केस उते हलण खां पोइ जज उहो तयन कंदो त आहे वाक़ई ATC जो ट्रायल आहे या न आहे इन खे असीं ATC में हलायूं या न हलायूं सो मक़सदु चवण जो जेको ताक़त जो तवाज़ुन बिगड़ियल हुजण जे करे इश्यूज़ थियनि था पिया पोइ मामला हिन में वधनि था पिया सो ॻाल्हि हुई एफ आई आर जी एफ आई आर बिल्कुलु थी सघे थी डायरेक्ट एफ आई आर थी सघे थी पई इनडायरेक्ट ताईं अदालत जो रुख़ करे अदालत सां रुजू करे एफ आई आर पिणु दाख़िल कराए सघो था राइट ऐं हाणे रिसेंटली हिकिड़ो बिल बि पास थियो इन हवाले सां तहफ़ुज़ हुकूक निस्वा जेको ख़ासि तौर ते जिन में वधीक फेवर औरतुनि खे हुई सो इन सां अव्हां ज़ाती तौर ते केतिरा मुतफ़िक़ आहियो जेकॾहिं इम्प्लीमेंट थिए त छा चेंजिस अची सघनि थियूं लाज़मी ॻाल्हि आहे मां स्टडी कयो हूंदो जी डेफिनेटली ॾिसो वुमेन प्रोटेक्शन बिल जे हवाले सां तमामु बहितर क़ानून असांजे गवर्नमेंट पास कयो आहे उनजो बुनियादी मक़सदु इहो आहे त भई असांजी सोसाइटी जे अंदरि मुआशिरे जे अंदरि औरतुनि जो वॾो अहम किरदारु आहे उहो वॾी अहमियत आहे हुनजी पर उहे अहिड़ा क्राइम्स जिन खे नज़रअंदाज़ कयो पियो वञे जिन खे इग्नोर कयो पियो वञे उन्हनि खे हाईलाइट करण जी कोशिशि कई वई आहे सिर्फ़ु पर्टिकुलरली इहो हाईलाइट करण जी कोशिशि कई वई आहे त भई जेकॾहिं कंहिं औरत सां ज़ुल्म थिए थो ज़्यादती थिए थी पई त उनखे कहिड़े तरीक़े सां प्रोटेक्ट कयो वञे अच्छा लाइन ते ॾिसो त केरु आहे उन्हनि सां बि ॻाल्हि ॿोल कंदासीं थी सघे थो को क्वेश्चन साम्हूं अची वञे वधीक पोइ असां तहफ़ुज़ हुकूक निस्वा बिल जे हवाले सां अॻिते कचहरी खे कंटिन्यू कंदासीं अस्सलाम वालेकुम हेलो वालेकुम सलाम सलाम सिंध में अदी ठीक आयो खुश आयो जी जी अल्लाह जो शुक्र आहे त केर पिया ॻाल्हायो कहिड़े शहर खां हेलो अदी मां अब्दुलक तो ॻाल्हायां कटपर एडवोकेट साहब खे पहिरियों त मां तव्हांजे महिमान खे भलीकार चवंदुसि ऐं उन खां पोइ साल जी तरफ़ मां ईंदुसि एडवोकेट साहब खे जेको आहे सो मुंहिंजी सुवालु आहे हिकिड़ो त जेको मॉडर्न थी थो वञे हिकिड़ो ॼाणे ॿुधी थो करे हिकिड़ो आम जीअं शादियुनि में फायरिंग कंदा शेकुन कंदे उन में कंहिंखे फायर लॻी थो वञे ऐं हे तमामु घणा सारा माण्हू हूंदा आहिनि इहा बि ख़बर न पवंदी आहे त कंहिंजो फेर कंहिंखे लॻो आहे अहिड़ी तरह सां मां हिकिड़ो वाक़ियो थियो आहे जेको आहे हिन वक़्तु असांजो 1.5 साल खनि थियो आहे अञा केस हलियो न आहे त इहो जेको आहे सो माना असांखां हिकिड़ो फेर थी वियो उहो वरी ॼाणे ॿुधी उन्हनि माण्हुनि जो नालो ॾिनो ऐं 302 जो जेको आहे सो FIR कटी वई
हाणे इहो इतफ़ाक़नि जेको इहो मॉडर्न थिए थो या हिकिड़ो ॼाणे ॿुधी थिए थो त उन जी गुंजाइश कानून में छा आहे ऐं जंहिंखां फ़ैर थियो आहे जंहिंखे फसायो वियो आहे 1.5 साल 2 साल थिया आहिनि उन जी उमिरि 16 16.5 17 साल आहे 18 सालनि खां मतिलबु घटि आहे त इन बारे में थोरो असांजे एडवोकेट साहब मालूमात करे महिरबानी। जी हैदर साहब को सवाल पूछना चाहिए? जी बिल्कुल ठीक है वहाँ सही रिस्पांस चाहिए। बड़ी मेहरबानी अवांखे ऑनियर जवाब ॾियूं था अवां प्रोग्राम ॾिसंदा रहो। जी इतफ़ाक़िया मर्डर जी ॻाल्हि थी त जेकॾहिं ॿिनि धुरनि में झेड़ो थिए पियो कुझु ॼाणी वाणी कया वेंदा आहिनि ऐं कुझु वरी इतफ़ाक़नि ग़लती सां थी वेंदा आहिनि ईअं चइजे त पंहिंजे तहफ़ुज़ में असां कंहिं ॿिए खे मारींदा त उते केतिरी गुंजाइश आहे अदालत में? अच्छा मुंहिंजो ख़्यालु आहे जेको साईं जो सुवाल मूं सम्झो आहे त उहो आहे इतफ़ाक़िया क़तल जे हवाले सां। सवाल इहो आहे त जीअं सवेर काफ़ी पाण हिन ते डिस्कस कईसीं त भई अदालत फ़ैसिलो कीअं कंदी आहे थोरो ऐं साईं जे सुवाल खे लिंक कंदुसि पंहिंजी प्रीवियस डिस्कशन सां। हा इशू इहो आहे त असीं कॾहिं बि जीअं मूं सवेर चयो त अदालत कॾहिं बि सेंटिमेंटल कोन थींदी आहे अदालत जज़्बाती कोन थींदी आहे। अदालत सॼे जो सॼो डिपेंड कंदी आहे तव्हांजे एविडेंसिस ते तव्हांजे शाहिदनि ते तव्हांजी गवाहिनि ते ऐं इन खां अलावा जेका इन्वेस्टिगेशन कई वेंदी आहे इन्वेस्टिगेशन थ्रू प्रोसिक्यूशन जेका तव्हां अदालत खे सबमिट कंदा आहियो। हाणे सुवाल इहो आहे त जेकॾहिं को पर्टिकुलर माण्हू बेगुनाह आहे ऐं मर्डर कंहिं जॻह ते इतफ़ाक़िया थियो आहे त उन जूं शाहिदियूं कहिड़ियूं आहिनि उन जूं गवाहियूं कहिड़ियूं आहिनि। ॾिसो हिकिड़े माण्हू जो जेकॾहिं इल्ज़ाम आहे त उनखे साबित करिणो पवंदो त हा आउं बेगुनाह आहियां। हाणे अदालत जे मथां ॾिसो इल्हाम कोन थींदो आहे त जज इज़ अ न्यूट्रल पर्सन। उहो जेको साम्हूं सीट ते वेठो आहे उनजो पार्टी ए सां या पार्टी बी सां को बि वास्तो कोन आहे। हुनजो बुनियादी कमु इहो आहे त कंहिं न कंहिं तरीक़े सां ऐं इंसाफ़ मुहैया कयां बेगुनाह खे इंसाफ़ ॾिनो वञे। ठीकु आहे हाणे डिपेंड करे थो जेको इतफ़ाक़िया क़तल आहे उनजी सरकमस्टेंसिस कहिड़ी आहे कहिड़ी हालतुनि में उहो मर्डर थी वियो आहे या इतफ़ाक़िया आहे उहो गोलीअ सां थियो आहे कंहिं ॿिए वेपन सां थियो आहे कहिड़े अंदाज़ में थियो आहे ऐं उहे कहिड़ियूं शाहिदियूं आहिनि कहिड़ियूं गवाहियूं आहिनि जेके इहो साबित कनि त जंहिं माण्हूअ जे मथां इहो इल्ज़ाम आहे इहो वाक़ई उन मर्डर न कयो आहे। अक्सर जॾहिं इतफ़ाक़िया मर्डर थींदा आहिनि त लाज़मी ॻाल्हि आहे कंहिं तेश में झेड़े में थींदा आहिनि ऐं उते को हिकिड़ो माण्हू अवेलेबल कोन हूंदो आहे बल्कि हिकिड़ो माण्हुनि जो राॼु हूंदो आहे जिन जे विच में अहिड़े क़िस्म जा मोस्टली जेके वाक़िया थींदा आहिनि। बाक़ी हाणे हादसाती क़तल इतफ़ाक़नि को ईअं त न आहे त ॿई माण्हू मौजूदु आहिनि उन जे विच में को हादसो थी थो पए। ॾिसो इतफ़ाक़ी क़तल मां तव्हां हिकिड़ो ॿियो एग्ज़ाम्पल कोट करे छॾियां। फॉर एग्ज़ाम्पल अक्सर ईअं थियो जो घर में फैमिली मेंबर मौजूदु हुया को माण्हू वेपन खे साफ़ करे रहियो हुयो सपोज़ को बंदूक खे पिस्टल खे राइफल खे साफ़ करे रहियो हुनखे ख़बर कोन्हे त हुनजी जेका बुलेट आहे उहा चैम्बर में वो ट्रिगर ऑन थी वई। ठीकु आहे ऐं उहो बुलेट फायर थियण सां गॾोगॾु अॻे माण्हू खे हिट कयो। हाणे इहो बि हिकिड़ो इतफ़ाक़िया क़तल आहे। ठीकु आहे हाणे फॉर एग्ज़ाम्पल मां रिसेंटली कंहिं जॻह ते पढ़ियो पिए अहिड़े क़िस्म जा केसिस बि ईंदा आहिनि त कंहिं सिक्योरिटी गार्ड खां बैंक जे ॿाहिरां फायर थियो। हाणे छा इशू हो इहो हुनजो न को इंटेंशन कंहिंखे मारण जो हो न को अहिड़ो माहौल हो जो किथे हू फायर करे हा। हाणे इहे हादसाती इतफ़ाक़ली जेको आहे सो हादसा थी वेंदा आहिनि। डिपेंड कंदो आहे इन जी छा फेवर हूंदी आहे इन हवाले सां असां ॻाल्हाईंदासीं बट हिकिड़े मुख़्तसिर ब्रेक खां पोइ। जी व्यूअर्स वक़्तु आहे हिते हिकिड़े मुख़्तसिर ब्रेक जो ब्रेक ॾांहुं वधंदासीं। ब्रेक खां पोइ असां हिन ॻाल्हि खे कंटिन्यू कंदासीं। रहिजो असां सां गॾु। मुझे सिंध के सलाम सलाम सुन मुझे सिंध के सलाम सलाम सुन मुझे सिंध के सलाम सलाम सुन मुझे सिंध के सलाम सलाम सुन। जी व्यूअर्स एक बार ॿीहर मां सभिनी खे भली कार सुनासीं। प्रोग्राम जा इख़्तितामी लम्हा आहिनि। बहरहाल उमेद आहे त हिनमहिल ताईं जो जेको प्रोग्राम थियो मां सभिनी खे तमामु घणो पसंदि आयो हूंदो। ब्रेक खां पहिरियों असांजी ॻाल्हि ॿोल्हि हले पई इतफ़ाक़िया क़तल जेके थियनि था उन जे हवाले सां कानून कहिड़ी प्रोटेक्शन अव्हांखे ॾिए थो या कानून में अव्हांजे लाइ केतिरी रिआयत आहे। सो मां चाहींदसि हैदर साहब सां हिन हवाले सां ॻाल्हायूं। जी हैदर साहब अव्हांजी ॻाल्हि माज़रत सां कटिजी वई ब्रेक जे करे। इशू इहो आहे त असां हिकिड़ो पर्टिकुलर लफ़्ज़ इस्तेमालु कंदा आहियूं चार्ज फ्रेम। चार्ज फ्रेम में मुराद इहा हूंदी आहे द फिक्सिंग ऑफ रिस्पॉन्सिबिलिटीज़। उन में थींदो इहो आहे त चार्ज फ्रेम जे अंदरि पुलिस जी लैंग्वेज में हिनखे चालान चयो वेंदो आहे। चालान केस में चालान ज़्यादातर क्रिमिनल केसिस जे अंदरि थींदो आहे। हाणे जेकॾहिं कहिड़े बि क़िस्म जो केस हुजे चाहे उहो इतफ़ाक़िया क़तल हुजे या ॼाणी बुॼी को मर्डर थियो हुजे उनजे अंदरि थींदो इहो आहे त
इन्वेस्टिगेशन वारा उन जे अंदरि रिस्पॉन्सिबिलिटी फिक्स कंदा आहिनि ऐं उहा रिस्पॉन्सिबिलिटी चालान जे ज़रिए अदालत में ईंदी आहे ऐं उहा अदालत उहा चार्ज फ्रेम कंदी आहे उन पर्टिकुलर माण्हू जे लाइ। हाणे डिपेंड करे थो त जेकॾहिं उहो इतफ़ाक़िया मर्डर आहे जंहिं उन गार्ड जी ॻाल्हि पई कई अवां उनखे कंटिन्यू करे सघो था। एक्ज़ैक्टली सो चार्ज फ्रेम जे अंदरि ई इन शयुनि जो तयन थी वेंदो आहे त हीउ पर्टिकुलर केस कहिड़े क़िस्म जो आहे या हीउ सज़ा जे क़ाबिल आहे हिनखे सज़ा ॾिनी वञे न ॾिनी वञे उन खां पोइ केस हलण वारी सूरत हाल थींदी आहे। सो जेकॾहिं इतफ़ाक़िया मर्डर आहे त मुंहिंजो ख़्यालु आहे उन जे अंदरि त एतिरो ज़्यादातर को इशू न थींदो आहे, इशू कोन थींदो आहे ऐं माण्हू ऐं शाहिदियूं गवाहियूं इन्वेस्टिगेशन प्रोसिक्यूशन जेकॾहिं उन जे अंदरि उहा उनखे फेवर ॾिए थी पई ऐं उहा लिखे थी पई त हीउ हिकु हादिसो हो इतफ़ाक़ हुयो ऐं उहो गोली हली वई या माण्हू ख़ुदा न ख़ास्ता क़तल थी वियो। हाणे क्राइम जे अंदरि थोरो ॿिन्ही जो मुतवाज़न डिफाइन करण जी कोशिशि कंदुसि। कंहिं बि क्राइम जे लाइ उन क्राइम कमिट करण वारे माण्हूअ जे दिमाग़ जे अंदरि इंटेंशन हुजे त आउं होॾां वेंदुसि हीउ क्राइम कमिट कंदुसि, मतिलबु बदनीयती जी ॻाल्हि कजे न सोलह लफ़्ज़नि में त भई हुन दिमाग़ जे अंदरि बदनीयती हुजे। एक्ज़ैक्टली मतिलबु इंटेंशन हुजे त भई आउं वेंदुसि हीउ उनखे मारींदुसि ऐं हुतां हीउ बेनिफिट हासिलु कंदुसि पोइ हुनजो नतीजो हीउ निकिरंदो। पर हिकिड़े माण्हूअ जे दिमाग़ जे अंदरि इंटेंशन आहे ई कोन क़तल करण जो, मारण जो, कंहिंखे नुक़सानु करण जो, कंहिंखे प्रॉब्लम ॾियण जो, ईज़ा अरसानी जो कुझु इंटेंशन आहे ई कोन्हे। जॾहिं इंटेंशन कोन्हे ऐं इहो साबित थी थो वञे त हुन में हुनजो को बि इरादो शामिलु कोन्हे, हुनजी नीयत बद न आहे, इन में त मुंहिंजो ख़्यालु आहे त जेको अदालत सॻोरी आहे ऐं जेके शाहिदियूं आहिनि गवाहियूं आहिनि ऐं उहे हुनजे फेवर में आहिनि त हू पोइ हुनखे बरी थियणु घुरिजे ऐं हुनखे अहिड़ी सज़ा मतिलबु अहिड़ी का ख़ासि सज़ा न ॾींदो आहे। पर अक्सर अहिड़नि केसिस में ईअं बि थींदो आहे त जेका धुर हूंदी आहे जंहिंजो को बि इंसानु क़तलु थिए थो त उहा पोइ इंतकाम ते अची वेंदी आहे। हिकिड़ी ॻाल्हि इहा बि साम्हूं अचे थी, छो जो लाज़मी ॻाल्हि आहे हिकिड़ी जान जो नुक़सानु थिए थो, पोइ हाणे इतफ़ाक़ थियो या न थियो, लाज़मी ॻाल्हि आहे जॾहिं मुंहिंजी का पसंदीदा शइ मूंखां खसिबी त मां त इतफ़ाक़ खे कोन ॾिसंदमि। हिकिड़ी ॻाल्हि आहे मिसाल जे तौर ते XYZ। सो इन सिचुएशन में पोइ छा थींदो, लाज़मी ॻाल्हि आहे पोइ वरी वापसि उहा ई ॻाल्हि फिरी थी अचे त पोइ उहा पार्टी वरी कोशिशि कंदी आहे त कुझु दबाव हुजे, प्रेशर हुजे, पोइ उन प्रेशर जे चकर में उबता सुबता केस साम्हूं अची वेंदा आहिनि। सो इन सिचुएशन में छा मां ऐड कंदुसि। हाणे हिकिड़ी ॿी एग्ज़ाम्पल पाण हिते कोट करे सघूं था, पर इहा थी सघे थी औरतुनि जे हवाले सां। जेकॾहिं घर जा हालात तमामु ख़राबु थी विया, मर्द या त कॾहिं कॾहिं टार्चर जी जेका इंटेंसिटी आहे उहा उन औरत जे मथां एतिरी कई जो उहा माई वेचारी मजबूर थी या त वञी उन फाहो खाधो या त वञी ज़हर खाधो। हा एक्ज़ैक्टली सुसाइड थी वियो, अहिड़ो क़िस्म जो इंसिडेंट थी वियो ऐं उते जेकॾहिं उनजो मुड़ुसु चए त हीउ हादसाती आहे, हुन माई हीअ करे छॾियो या हादसाती तौर ते हीअ फ़ौत थी वई, त मुंहिंजो ख़्यालु इहा वॾी ज़्यादती हूंदी की असीं इहो चऊं त अहिड़े क़िस्म जे केसिस खे असीं हादसाती करार ॾेई ले मिटी करे छॾियूं। उते त हक़ थो ठहे उनजे वालिदैन जो, पेरेंट्स जो, त उहे वञी उन पर्टिकुलर फैमिली जे मथां या उनजे मुड़ुस जे मथां या जेके बि उन ॾोह में बराबरि जा शरीक उन मथां डेफिनेटली FIR कराए ऐं उन्हनि खे बाक़ाइदे कैफ़र किरदार ताईं पहुचाए। सो अहिड़े क़िस्म जे मर्डर्स खे, कोल्ड ब्लडेड मर्डर्स खे इतफ़ाक़ी मर्डर त ठीकु, इतफ़ाक़ कीअं थींदो, हयाती सभिनी खे कंहिंखे हर कंहिंखे प्यारी आहे। हाणे मां जेकॾहिं पंहिंजी ज़िंदगी ख़ुशि पई गुज़ारियां मिसाल जे तौर ते पंहिंजे घर में, त मूंखे छा प्रॉब्लम आहे जो मां सुसाइड कंदसि। लाज़मी ॻाल्हि आहे सुसाइड जे पोयां का वॾी कहाणी, के वॾा दर्द, के वॾियूं तकलीफ़ूं थी सघनि थियूं ऐं इहा ॻाल्हि मां बिल्कुलु सही चई त सुसाइड खे ख़ासि तौर ते घणो इग्नोर कयो वेंदो आहे। चई वेंदो आहे त हिकिड़े माण्हू पाण कयो आहे, नोट लिखियो अथई। इंतिहाई क़दम जेको माण्हू खणे थो, जेका औरत इंतिहाई क़दम खणे थी पई, ॾिसो हिकिड़े ॾींहं में, ॿिनि ॾींहंनि में, 3 ॾींहंनि में कॾहिं बि को माण्हू इंतिहाई क़दम कोन नथो खणे। उनजे पुठियां हिकिड़ी पूरी हिस्ट्री हुजे थी पई, उन में उनजा रवैया हुजनि था पिया, उनजे लाइफ पार्टनर जा रवैया हुजनि था पिया, घर वारनि जा रवैया हुजनि था पिया, उतां जो माहौल हुजे थो पियो, उनखे केतिरी कंफर्ट ज़ोन आहे। असल में वॾे में वॾी ॻाल्हि इहा आहे त चवंदा आहिनि त भई डॉक्टर ॾे जॾहिं तव्हां वेंदा आहियो त डॉक्टर ट्रीटमेंट खां अॻु में पेशेंट सिर्फ़ु पंहिंजी हिस्ट्री जेकॾहिं ॿुधाईंदो आहे त पेशेंट अधु खां वधीक ख़ुशि थी वेंदो आहे। ठीकु आहे न, त उन चवंदो आहे यार छा डॉक्टर मूंखे ॿुधो, मां अधु ख़ुशि थी वियुसि, ऐं वाक़ई ईअं ई थींदो आहे। सो ज़्यादातर जेका रिलीफ आहे माण्हू खे कंहिं दवा सां, दरमल सां, इलाज सां मुआलजे न, उहो सॼो जो सॼो इशू जेको आहे उहो ज़हनी इशू आहे। तव्हां माण्हुनि खे ॿुधो केतिरो था, उनजा प्रॉब्लम्स तव्हां उहे जेके शेयर करण जी कोशिशि कंदा था उन्हनि खे केतिरो ॿुधो था,
उन सां डिस्कस केतिरो कयो था त हिते सोसाइटी जे अंदरि ॿुधण वारो को कोन्हे, शेयरिंग करण वारो को करे। जॾहिं कंहिं औरत सां प्रॉब्लम तमामु घणा हूंदा, उहा कंहिंसां शेयर कोन करे सघंदी, कंहिंखे ॿुधाए कोन सघंदी, दुख दर्द किथे वंडण वारो कोई न हूंदो, त अल्टीमेटली उहा शइ किथे ब्लास्ट थींदी। इहो सोसाइटी जो हिसो आहे। ठीक है, ये केसेस मुझे ख्याल में अॼुकल्ह हर घर जो हिस्सो आहिनि कहिड़े बि तरीक़े सां, छो जो अॼुकल्ह असां वटि औरत अञा बि इलाही घणी बाउंड आहे। ऐं हिन महिल ताईं असांजी जेका कचहरी थी आहे इन ई हवाले सां हुई त मिसाल तौर ते जेकॾहिं असां पंहिंजे घर में रहूं था त पंहिंजे मर्ज़ी जी ज़िंदगी असांखे वरी बि नथी मिले, छो जो ॾिसो हिते सोसाइटी जी हर औरत शामिल आहे, भले उहा औरत जेका ॿाहिरि निकिरे थी या उहा औरत जेका घर में रहे थी। फ़र्ज़ु कयो जेकॾहिं हुनखे मार्केट ताईं बि वञिणो आहे का ज़रूरत जी शइ वठणु, त उते बि हुनखे परमिशन दरकार आहे, जॾहिं त मर्द खे इहा शइ दरकार न आहे। उनखां पोइ हिकिड़ी औरत हिकिड़ो प्रोसेस आहे, धीउ आहे त माउ पीउ जे हुकुम ते हलंदी, जेकॾहिं भेण आहे त भाउ जे हुकुम ते हलंदी, वरी भाॼायूं मथां हुकुमरानियूं, हिकिड़ी औरत ई औरत ते वरी हुकुमरान बि थिए थी। उनखां पोइ वरी छा थो थिए, जॾहिं उहा साहुरनि में वञे थी त वरी साहुरा, ॾेर आहिनि, सहुरो आहे, ससु आहे, निणानूं आहिनि, उन्हनि जा मुड़ुस आहिनि, उहे सभई हिकिड़ी औरत ते हुकुमरान थियनि था ऐं वरी हुनखे पंहिंजी ज़िंदगी उन्हनि जे मुताबिक़ गुज़ारणी आहे। हल कुझु टाइम अचे थो जॾहिं हूअ वरी माउ ठहे थी, पंहिंजे ॿारनि जे लाइ उहा ज़िंदगी वक़्फ़ करे थी ऐं कुझु वक़्त जे लाइ उनखे सुकून मिले थो, उहा औलाद वॾी थी थिए, वरी उहा औलाद हुकुमरान थी थिए, त उहा ई ॻाल्हि आहे, अमा हाणे हीअ उमिरि आहे जो तूं ॻाढ़ो कलर पातो आहे, अमा हीअ का उमिरि आहे जो तूं हाणे हिन सां खिली थी ॻाल्हाई, अमा हीअ का उमिरि आहे जो तूं होॾे थी वञी। त प्रॉब्लम छा आहे त वाक़ई ॻाल्हि इहा आहे त अॼुकल्ह असां हिकिड़े मर्द खे कसूरवार नथा तसवुरु करे सघूं। सोसाइटी जो हर हिकु पहलू, हर हिकु शइ कसूरवार आहे। हिकिड़ी औरत ई औरत जी दुश्मन आहे, इन ॻाल्हि खे निगलेक्ट तव्हां भले करण बि चाहियो, मां नथा करे सघो। ससु छा आहे, अव्हांजी निणान केरु आहे, अव्हांजी भेण केरु आहे, अव्हांजी भाॼी केरु आहे, हिकिड़ी औरत आहे। मर्द अव्हांजो ॾेर आहे, अव्हांजो भाउ आहे, अव्हांजो सहुरो आहे। इन जो मतिलबु आहे त हिकिड़ी औरत या हिकिड़ो मर्द अॼुकल्ह सोसाइटी काॾे पई मूव करे, कहिड़े पासे ॾांहुं पई वञे, इन ॻाल्हि जी कंहिंखे का सुध ई कोन आहे, का ख़बर ई कोन आहे। छो छाकाणि करे असां पंहिंजे प्रॉब्लम्स में एतिरा फाथा पिया आहियूं जो असां पंहिंजी ज़िंदगी जे रंगीननि खे कॾहिं ॾिसण जी कोशिशि ई कोन था कयूं। बसि इन ॻाल्हि में सम्झोतो था कयूं त जेकॾहिं हाणे काई ॻाल्हि न आहे, असांखे त भई मजबूर आहियूं, असांखे त ज़िम्मेदारियुनि जूं बेड़ियूं आहिनि, असांखे त हे मसलो आहे। वरी जेकॾहिं असां मर्दनि जी ॻाल्हि कयूं था त हाणे जेकॾहिं औरत पेर घर खां ॿाहिरि कढंदी त मर्द जे इज़त ते असरु पवंदो। औरत पंहिंजे पसंदि जी शादी कंदी त मर्द जे इज़त ते असरु पवंदो। औरत जेकॾहिं पंहिंजे हक़ जे लाइ विढ़ंदी त मर्द जे इज़त ते असरु पवंदो। ऐं सोसाइटी हिन ॻाल्हि खे क़बूल नथी करे त छा औरत जी इज़त कोन आहे, छा औरत जो हक़ कोन आहे, छा औरत जी नथी सघे, छा औरत पंहिंजी ज़िंदगी जो हिकिड़ो एॾो वॾो डिसीजन कंहिं ॿिए सां शादी करणी आहे, उनजे घर वञिणो आहे, उनजी फैमिली खे सपोर्ट करिणो आहे, उनजी फैमिली खे हलाइणो आहे, एॾो वॾो डिसीजन हिकिड़ी औरत पाण नथी करे सघे, उहो फ़ैसिलो उनजा पेरेंट्स था कनि। त पोइ हाणे इहा ॻाल्हि हिते साम्हूं अचे थी त हिन महिल ताईं ओवरऑल असां सोसाइटी जे ॿाहिरिनि किरदारनि जे हवाले सां ॻाल्हि ॿोल कई, पर मुंहिंजे ख़्याल में ज़ुल्म जी जेका ज़्यादती आहे उहा अव्हांजे घर खां स्टार्ट थी थिए, अव्हांजे पीउ खां स्टार्ट थी थिए, अव्हांजे भाउ खां स्टार्ट थी थिए, इवन अव्हांजे माउ खां स्टार्ट थी थिए। छो जो तरबियत बेसिक इहा आहे। ऐं हिन महिल छा जे करे जो प्रोग्राम जा इख़्तितामी लम्हा आहिनि त इन करे मां चाहियां पई त पूरी कचहरी खे हिते समराइज़ कयूं त हिते हर कंहिंखे पंहिंजो किरदारु निभाइण जी ज़रूरत आहे। हैदर साहब मुतफ़िक़ आहियो? डू एग्री, बिल्कुलु। सो मां चाहींदसि जेकॾहिं अॻिते इन ॻाल्हि खे मां कंटिन्यू करणु चाहियो पंहिंजी वर्ड्स में। हा बिल्कुलु सही था चओ, ॻाल्हि सॼी रवैयनि जी आहे, इंसानी रवैयनि जी। इंसानी रवैया वॾो किरदारु अदा कनि था, चाहे उहो पंहिंजे ॿारनि जी तरबियत हुजे, तव्हांजो पंहिंजे वाइफ सां रवैयो हुजे, पंहिंजी वालिदा सां रवैयो हुजे, पंहिंजे कुलीग सां हुजे, पीर ग्रुप सां हुजे, जिथे ताईं उथो वियो था, सॼी जी सॼी ॻाल्हि आहे एटीट्यूड्स जी, रवैयनि में। तव्हां रवैयनि में केतिरा लचकदार आहियो, केतिरो तव्हां में बर्दाश्त आहे, केतिरो मुस्बत में सोचो था। ठीकु, अव्हां जो छा ओपिनियन आहे, छो जो उहे ई आख़िरी लम्हा आहिनि? रवैया काफ़ी असरअंदाज़ कनि था, जीअं की मुंहिंजे ख़्याल में असांखे नंढपिण खां ई हिकु सेखारियो वेंदो आहे, असां छोकिरियूं आहियूं, असांखे ईअं वेहणो आहे, ईअं उथिणो आहे, हेॾां वञिणो आहे, नाहे वञिणो, मतिलबु की जेकॾहिं असांजे घर आई असां इवन जीअं चवंदा आहिनि औरत जी सभ खां वॾी दुश्मन औरत आहे। जेकॾहिं माई असांखे इक्वल रखे, पुट रखे ऐं धीअ खे, त मुंहिंजे ख़्याल में घणा ई इहे शयूं चेंज थियणु शुरू थींदियूं। ऐं हिकु माइंड जेका सेट थी आहे, मतिलबु की उनखे चेंज करण में थोरो टाइम लॻंदो, पर ही पॉसिबल आहे जेकॾहिं हर माण्हू कुझु सुठो रोल प्ले करे इन शइ में। आपका ओपिनियन इस हवाले से, आप रवैयों के हवाले से क्या? घर से ही मतलब पेरेंट्स को चाहिए बराबरी का, मतलब बच्चों के साथ बेटी हो बेटा दोनों बराबर इक्वल राइट रखें। और ये कि माँ बाप को चाहिए शादी इतनी बच्ची को मतलब बोझ समझ के बस ये घर से बाहर ना निकालें, उसको ये कि ना
निकाहनामे में उसके राइट्स होते हैं, सपोर्ट होते हैं, उसके राइट्स सारे लिखवा के फिर उसकी देखभाल की शादी करें, ऐसे ही इसको बस। सो थैंक यू सो मच, बहुत शुक्रिया आपका, आप यहाँ पर आई, अमां जी वॾी महिरबानी, लख थोरा अमांजा सर, अमां जी वॾी महिरबानी, ऐं थैंक यू सो मच आप दोनों का भी, आपने भी कीमती वक्त निकाला यहाँ पर आई, ऐं इलाही सुठो लॻो, अॼु इलाही इंफॉर्मेटिव कचहरी थी, उम्मीद आहे त असांजे अदियुनि जे लाइ इलाही सुठी साबित थी हूंदी। हैदर साहब, आख़िर में प्रोग्राम जंहिंमें पैगाम छा ॾियणु चाहींदो जेके व्यूवर्स असांखे ॾिसनि पिया? वॾी महिरबानी, मां जंहिं पर्टिकुलर इरादे सां असीं आया हुआसीं, छो जो असीं जेको कमकार करे रहिया आहियूं उहो फ्री लीगल एड जे हवाले लीगल एड जो कमु आहे। कराची में असांजी ऑफिस आहे, आई थिंक तव्हां दोस्तनि असांजनि ज़रूरु नंबर असांजो ॾिनो हूंदो टिकर में, सो जेकॾहिं कंहिं बि माण्हू खे, शख़्स खे, धुर खे, इदारे खे, इंस्टीट्यूशन्स खे ऐं फ्री लीगल एड जे सपोर्ट जी ज़रूरत आहे त असीं उन्हनि जे ख़िदमतनि जे लाइ हाज़िर आहियूं। असांजो नंबर आहे, असीं कराची में अवेलेबल आहियूं। मां चवंदमि फेसबुक आईडीज़ वॉटएवर जेतिरा बि तरीक़ा आहिनि तव्हां ॿुधाए छॾियो। जी, हैदर लॉ एसोसिएट आहे ऐं सेंटर फॉर पीस एंड जस्टिस पाकिस्तान जे नाले सां असांजो इदारो आहे, ऐं अवेलेबल आहे फेसबुक ते, असांजो पेज ठहियलु आहे हुते, ऐं जंहिं बि दोस्त खे, धुर खे का सपोर्ट जी ज़रूरत हूंदी त असीं उहा प्रोबोनो फ्री लीगल एड ॾियण जे लाइ हाज़िर आहियूं। ठीकु है, लिंक ॿुधाए सघो था? फेसबुक पेज सेंटर फॉर पीस एंड जस्टिस पाकिस्तान। ओके, सो बड़ी मेहरबानी, लख थोरा मांजा, थैंक्स अलॉट अगेन एंड अगेन, बहुत शुक्रिया आज इस खास प्रोग्राम में आप सबने ज्वाइन किया। जी व्यूअर्स, उम्मीद है अॼु को प्रोग्राम मां सभिनी खे पसंदि आयो हूंदो। हिन महिल ताईं जेका बि कचहरी थी, कानूनी मामला त पंहिंजे जाइ ते, ऐं कानूनी मामला असांखे ख़बर बि हुजणु खपनि, पर वापसि ॻाल्हि उहा ई अची थी वञे त रवैया असांजे केतिरा बहितर आहिनि। जेकॾहिं हिकिड़ी माउ चाहे त उहा इन्हनि रवैयनि खे तब्दील करे सघे थी। जेकॾहिं फ़र्ज़ु कयो प्लेट में जेकॾहिं भाउ जे लाइ ॿोड़ वधीक आहे, भेण जे लाइ घटि आहे, त रवैया हितां ई शुरू था थियनि। जेकॾहिं फ़र्ज़ु कयो भाउ काॾे बि वञे, राति जो 12 लॻे वापसि अचे या सुबुह जा 5 थी वञनि या भले मोटे ई न, उनजे लाइ जेकॾहिं मुंहिंजे घर में रवैयो तब्दील नथो थिए त पोइ औरत जे लाइ मुंहिंजा इहे रवैया छो आहिनि? औरत जी बि ज़ाती ज़िंदगी आहे, औरत खे बि गुज़ारण जो पूरो हक़ आहे। मां ख़ुदा न ख़ासा इहो नथी चाहियां त मां पंहिंजे औरत खे एतिरो आज़ादु करे छॾियो जो हूअ पंहिंजूं लिमिट्स ऐं पंहिंजूं बाउंड्रीज़ ई विसारे वे, न, छो जो मां औरत आहियां, मूंखे ख़बर आहे त सेल्फ रिस्पेक्ट केॾी ज़रूरी आहे, ऐं जेकॾहिं पेरेंट्स के बाउंड्रीज़ रखनि था असांजे लाइ त उहे असांजे हक़ में आहिनि, पर एतिरियूं बाउंड्रीज़ तंग न हुजणु खपनि जो औरत जो साह उन बाउंड्री जे अंदरि ई ख़तम थी वञे, औरत उते ई मरण जी ख़्वाहिश करे। बराए महिरबानी प्लीज़, जेकॾहिं पेरेंट्स आहियो, वाक़ई पंहिंजे बचनि सां मोहबत कयो था त पंहिंजे रवैयनि में फ़र्क़ु आणियो। तव्हांजा रवैया तब्दील थींदा, लाज़मी ॻाल्हि आहे, हिकिड़ो मर्द उतां ई जनरेट थो थिए, हिकिड़ी औरत उतां ई जनम थी वठे। ॿाहिरि जेके माण्हू घुमनि था उहे असांजे विच जा माण्हू आहिनि, के धारिया कोन आहिनि, का ॿी मख़लूक कोन आहे, असांजा ई भाइर आहिनि, असांजूं ई भेनरूं आहिनि, असांजूं ई अमड़ियूं आहिनि, पर छा आहे असांजी जेका तरबियत आहे इते असां मार था खाऊं। सो बहितर आहे त पंहिंजी तरबियत खे अवां बहितर कयो, पंहिंजे पुट खे, पंहिंजे धीउ खे जेके बेसिक राइट्स आहिनि उहे सम्झाए, उनखां पोइ जेकॾहिं दर खां ॿाहिरि कढंदियूं, जेकॾहिं हिकिड़े भाउ खे पंहिंजे भेण जे इज़त ऐं गैरत जी जेकॾहिं परवाह हूंदी त ॿिए जे धीउ जी बि परवाह हूंदी। सो इहे रवैया पंहिंजे ॿारनि में बराए महिरबानी अवां पैदा कयो। सो इंशाल्लाह जेकॾहिं ज़िंदगी साथ ॾिनो त हिकिड़ो ॿियो प्रोग्राम ऐं कोशिशि कंदासीं त इन ई हवाले सां अवेयरनेस जेतिरी अवां ताईं पहुचाए सघूं था असां पहुचायूं। खणी अवांजी ख़िदमत में ज़रूरु हाज़िर ख़िदमत थींदासीं। पंहिंजो पंहिंजे जो तमामु घणो ख़्यालु रखिजो ऐं जेके ॻाल्हियूं सेखारियूं आहिनि उन सभिनी ते अमल कजो। मूंखे पंहिंजी मेज़बान शाज़े करीम जिलानी खे मुंहिंजी टीम खे फ़िलहाल जे लाइ ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़, गुड बाय एंड गॉड ब्लेस यू। सुबह जो पखी अखेर मां उड़े थो, हरी नारी रब खे संभाले निकिरे थो, हिन सरज़मीन सिंध ते जीअं सजो घरे